नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 274 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ते कन्नै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। तां मित्रो, अज्ज दे इस 274वें भाग दे विच अस तुंदे कन्नै इक डुग्गर दी धी दा इक बड़ा गै जबरदस्त संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् सांझा करन लगे आं, जिनें कि केईं ब'रें थमां दा निरंतर इक बड़ा बड्डा समाज सेवा दा जज्बा और ओह्दे कन्नै गै नमीं पीढ़ी, नौजवानें गी इक बेहतरीन भविष्य देने गितै, इक बेहतरीन सेवा देने गितै इक विद्यालय दा निर्माण कीता और निरंतर सेवा ओह्दे राहें बी देआ करदे न। तां मैं अज्ज दी आई दियां साढ़ियां मेहमान मैडम सीमा शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता मलाल करना। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया अपने चैनल उप्पर मिगी बुलाने दा। इसलेई मैं थुआढ़ी बड़ी आभारी आं कि तुसें मिगी एह् मौका दित्ता अपने डोगरे भैनें भ्राएं कन्नै मिलने दा। क्या बात। इसलेई मैं थुआढ़ी बड़ी आभारी आं। क्या बात है मैडम जी, मैं गल्ल करां तां अस बी बड़े चिरे दे जेह्ड़े हे प्रयासरत हे कि तुंदे जेही शख्सियत और खास तौर दे उप्पर डुग्गर दियां ओह् धियां जेह्ड़ियां कि प्रेरणा स्रोत न, साढ़ा मन बनदा ऐ, साढ़ा मकसद होंदा ऐ कि उंदे कन्नै रूबरू करवाचै अस अपने दर्शकें गी। तां पैह्ले मैं तुसें गी अपने कार्यक्रम दे बारे च सनाई देआं कि साढ़ा कार्यक्रम इक सनेहा, जेह्दा अज्ज अस एह् 274वां भाग करा करने आं। एह्दे 273 भाग अस पैह्ले डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख उ'नें शख्सियतें दे कन्नै जि'नें मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे न, ऐसे लोकें गी अस इस मंच दे उप्पर लेइयै आए। उंदे जीवन दा संघर्ष, उंदे जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी असें अपने दर्शकें कन्नै सांझा कीता। ते अज्ज दे इस 274वें भाग दे विच असें मैडम सीमा शर्मा जी दे बारे च जानने दा प्रयास करना ऐ। तुंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी खंगालने दा प्रयास करना, डोगरी च आखदे ना खंगालना, हां जी, बिल्कुल। उस सफर गी खंगालने दा प्रयास करना, अपने दर्शकें तक पजाना। और सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी च होनी ऐ। अगर इजाजत होऐ ते करचै शुरू। हां जी, बिल्कुल, बिल्कुल। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 274। पैह्ला सवाल डुग्गर दी धी, प्रसिद्ध समाज सेविका मैडम सीमा शर्मा जी दे कन्नै। मैडम जी, पैह्ले सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं, ओह् थाह्र, ओह् मिट्टी जित्थै तुसें जन्म लैता, कुस मिट्टी दे उप्पर, कुस थाह्र तुंदा जन्म होआ जित्थै तुसें बेहतरीन अपने जीवन दे विच संस्कार इजाद कीते, ज्ञान इजाद कीता, और पैह्ले सवाल दे विच गै तुसें अपने जन्मदाताएं दा नांऽ जेह्ड़ा ऐ, अपने माता-पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, जिंदी बदौलत एह् बेहतरीन संस्कार तुसें गी मिले। और पैह्ले सवाल दे विच गै इस सारे सफर दे सूत्रधार, जेह्ड़े कि निरंतर तुसें गी सपोर्ट देआ करदे, निरंतर इस सफर दे विच तुसें गी सफल होने दी इक प्रेरणा देआ करदे न, ओह् न तुंदे पतिदेव। उंदा नांऽ बी तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। सारें कोला पैह्ले जन्म स्थान, माता-पिता दा नांऽ, अपने पतिदेव दा नांऽ। मैडम जी। मैं तुसें गी दस्सनी आं कि मैं रियासी दी धी आं, रियासी आह्लें दी। क्या बात। मेरा जन्म जेह्ड़ा ओह् रियासी च होए दा ऐ। मेरे मां प्यो रियासी दे रौह्ने आह्ले हे, उत्थै गै मेरी शिक्षा बी होई दी ऐ और मेरा जन्म बी रियासी च होए दा। मेरे पिता जी हेमराज शर्मा जी उं'दा नांऽ ऐ, उं'दा स्वर्गवास होई दा और मेरी माता पुष्पा देवी होर न। जी, जी, जी। हां जी। तो और मेरे पति देव जेह्ड़े न ओह् हरीश कुमार शर्मा। जी। मैं गढ़ी रैंबल उधमपुर च ब्होई दी आई ही। क्या बात, क्या बात। उं'दा गै जेह्ड़ा सैह्योग मेरे कन्नै रेहा ऐ, ते तां गै अज्ज मैं थुआढ़े चैनल उप्पर आइयै थोह्ड़ा दस्सनी आं कि मैं प्रयास कि'यां कीता। क्या बात है, बड़ा बेहतरीन मैडम जी। मैं गल्ल करां कि डुग्गर दी इक बड़ी गै ऐतिहासिक धरती ऐ साढ़ी रियासी दी धरती। हां जी। बड़ा इतिहास दे कन्नै जुड़ी दी धरती ऐ और संस्कृति दे केईं स्वरूप उस धरती दे उप्पर दिक्खने गितै लभदे न। और बड़े गै इक, मैं आखना कि डोगरी दे लेई समर्पित लोक जेह्ड़े न, ओह् रियासी दे बसनीक न, जित्थै तुंदा जन्म होआ। लेकिन थोह्ड़ा जेहा लग्गेआ कि इसलै ओह् महानुभाव जि'नें कि तुसें गी जन्म दित्ता, ओह् इसलै इस धरती दे उप्पर नेईं हैन। ओह् इस लोक गी छुड़ियै परमात्मा दे चरणें दे विच लीन होई चुके दे न। साढ़ा फर्ज बनदा ऐ, साढ़े ग्रुप दा, साढ़े पेज दा फर्ज बनदा ऐ कि पैह्ले अस उ'नें दिवंगत आत्माएं दी शांति दे लेई परमात्मा दे अग्गें जेह्ड़ी प्रार्थना करचै कि परमात्मा तुंदे पिता स्वर्गीय श्री हेमराज शर्मा जी और तुंदियां माता स्वर्गीय श्रीमती पुष्पा देवी जी दी आत्मा गी शांति देन और निरंतर तुंदे माता पिता दा आशीर्वाद जेह्ड़ा ना, ओह् परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा सदा तुंदे उप्पर बने दा र'वै और जुझारूपन कन्नै जि'यां जेह्ड़ी तुस सेवा देआ करदे ओ समाज गी, निरंतर इ'यां गै दिंदे र'वो। ते ओह्दे कन्नै गै अस स्वागत करने आं तुंदे पति देव श्रीमान हरीश शर्मा जी। अगर ओह् साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, मैं सर तुसेंगी नमस्कार करना और मुबारक दिन्ना। अद्भुत ऐ तुंदा योगदान, अद्भुत ऐ तुंदा इस संघर्ष दे बिच मैडम जी गी जेह्ड़ी तुसें प्रेरणा दित्ती दी ऐ, क्योंकि बड़ी बिरलियां धियां होंदियां न जि'नेंगी कि इस तरीके दा सैहयोग मिलदा ऐ। तां एह्दे लेई अस तुंदा मता मता धन्नवाद करने आं और तुसेंगी मती मती मुबारक दिन्ने आं और आशा करने आं कि अगड़े बी इस्सै तरीके दे कन्नै तुस प्रोत्साहित करगे मैडम जी गी। मैडम जी, एह् ते गल्ल होई तुंदे शुरुआती जीवन दी। जी। कुत्थै जन्म, माता पिता और पतिदेव दे बारे। हून अस जानना चाह्न्ने आं कि शिक्षा कुत्थुआं दा शुरू होई, उस विद्यालय थमां, और कुत्थै तक्कर दा पढ़ा करदे, किस तरीके दे कन्नै सफर चलेआ शिक्षा दा? दरअसल मेरी शिक्षा रियासी च गै होई। जी। सारी शिक्षा मेरी रियासी च गै होई ऐ और मैं गौरमेंट स्कूलें च गै पढ़ी दी आं। क्या बात है, क्या और 12वीं तक स्कूल हा अदूं, और जी। मेरी शिक्षा जेह्ड़ी ऐ 12वीं तक गै होई। क्या बात है। ओह्दे बाद कालेज जेह्ड़े हे ओह् जम्मू हे। जी। और पेरेंट्स ने अलाउ नेईं कीता अग्गें, इजाजत नेईं दित्ती अग्गें जाने दी। क्या बात है, क्या बात। इस लेई 12वीं तक मैं पढ़ी, ओह्दे बाद रियासी हाई सकैंडरी दा, जी, हाई जेह्ड़ी हाई सकैंडरी कीती। हां जी। मैडम जी, मैं गल्ल करां तां अज्ज इक विद्यालय, बड़ा प्रसिद्ध विद्यालय, जेह्ड़ा कि साढ़े देवक नगरी उधमपुर दे गढ़ी खेतर दे विच चला करदा ऐ, ब्राइट कैरियर हाई स्कूल दे नांऽ दे कन्नै। और केईं सांस्कृतिक कार्य तुंदे राहें जेह्ड़े न, ओह् विद्यार्थियें गी दित्ते जा करदे न, समाज दे प्रति, राष्ट्र दे प्रति उंदे केह् कर्तव्य न, उंदे प्रति सचेत कीता जा करदा ऐ। एह् सोच विद्यालय दी कि'यां बनी और कुत्थुआं दा एह्दी शुरुआत होई और किस तरीके दे कन्नै इस लैह् दे उप्पर तुसें चलियै विद्यालय खोह्लेआ? हां, दरअसल मेरे जेह्ड़े पति देव न, ओह् नौकरी च हे, गौरमेंट नौकरी करदे हे ओह्। जी, जी। डिफेंस च नौकरी करदे हे ते कदें-कदें इ'यां फील होंदा कि खर्चा पूरे तरीके कन्नै पूरा निं होंदा ऐ। जी, क्या बात। ते कोशिश करचै कुछ थोह्ड़ा बहुत कम्म खोलचै। जी। ते उ'नें दफ्तरों आना ते उ'नें केह् कीता कि ट्यूशन दा कम्म स्टार्ट कीता कि मैं ट्यूशन पढ़ांग, ताकि अस अपने बच्चें गी अच्छे तरीके कन्नै शिक्षा देई सकचै। जी। ते बस ट्यूशन दे बाद फिर इक सोच स्कूल दी बी I कि स्कूल बी खोलने आं, दिक्खने आं कुत्थै तक मतलब चलदा ऐ, प्रयास करने आं। जी। ते छोटा स्कूल खोलेआ साढ़े घर दे थल्ले, साढ़ा डबल स्टोरी मकान ऐ। जी। थल्ली बिल्डिंग च असें छोटा स्कूल खोली ओड़ेआ, नर्सरी, एलकेजी, यूकेजी। क्या बात। ते ओह्दे बाद केह् होआ कि मतलब साढ़ी जनता जेह्ड़ी ऐ, साढ़े अपने ग्राएं दे, जिब दे, मलाड़ दे, एह्, सॉरी, गरनेई दे लोकें इन्ना सैह्योग दित्ता कि असें 2 साल दे बिच लग्गेआ कि साढ़ी इत्थै मतलब असें कुतै हून बिल्डिंग बनानी पौनी ऐ। जी। क्योंकि भगवान ने बड़ा साथ दित्ता, बजुर्गें दा बड़ा साथ हा, देवी देवतें दा साथ हा और आम जेह्ड़ा ऐ लोकें दा बड़ा साथ हा। जी। फिर असें अपने स्कूल थोह्ड़ा ना अग्गें साढ़ा इक हसफड़ी एरिया ते उत्थै असें बिल्डिंग बनाई। बिल्डिंग बनाई। ते उत्थै गी इ'यै कि बड़ा आशीर्वाद रेहा सारें दा, थुआढ़ा सैह्योग रेहा, सारें दा सैह्योग रेहा। ते इसलै उत्थै बी मतलब अच्छे तरीके कन्नै जेह्ड़ा स्कूल ऐ साढ़ा चला दा। मैडम जी, गल्ल करचै तां बिजनेस शायद कि स्कूल कोला दा ज्यादा कमाई होर सारे बिजनेस कोई करै तां ओह्दे बिच करी सकदा ऐ। और तुसें हरीश जी सर दी गल्ल कीती ऐ तां स्कूल खोलने दा निर्णय इक ट्यूशन कोला दा होआ। जी, जी। लेकिन अगर कोई होर कारोबार कीता जंदा हा ते शायद एह्दे कोला ज्यादा अर्निंग होई सकदी ही, एह्दे कोला ज्यादा कमाई होई सकदी ही, लेकिन स्कूल आह्ले पासै ज्यादा तवज्जो की गेई कि स्कूल गै बनाना ऐ? क्योंकि स्कूल, विद्यालय जेह्ड़ा ऐ, ओह् राष्ट्र दा, मैं समझी सकना कि पैह्ला स्तंभ ऐ, जित्थुआं दा कि राष्ट्र निर्माण दे बिच इक बड़ी बड्डी नींव बनदी ऐ, बड़ा बड्डा सैह्योग मिलदा ऐ। तुं'दा स्कूल खोलने दा निर्णय जेह्ड़ा ऐ, ओह् अस पूरे तरीके कन्नै तुं'दे मनै दी भाव जेह्ड़े न, अपने दर्शकें तक्कर पजाना चाह्न्ने आं। मतलब, स्कूल खोलने दा साढ़ा निर्णय इस लेई होआ कि मतलब, शुरू कोला गै ना शिक्षा च बड़ा सैह्योग हा मेरे पति देव दा। जी। ओह्, मतलब, जिसलै उं'दी अजें मैरिज बी नेईं होई दी, ब्याह् नेईं हा होए दा हा, उसलै बी ओह्, मतलब, शिक्षा कन्नै जुड़े दे हे। जी। मतलब, टाइम कुतै कालेज दे बाह्र आइयै उ'नें ट्यूशनां पढ़ानियां, ते उ'नेंगी इक एक्सपीरियंस हा स्कूल चलाने दा जां बच्चें गी एजुकेशन देने दा इक शौक हा उ'नेंगी, बड़ा शौक हा कि मैं, मतलब, अपने एरिया दे बच्चें गी एजुकेट करां और अच्छी उ'नेंगी शिक्षा देआं। जी। ते इस लेई साढ़ा, मतलब, सारें कोला एह् लग्गेआ कि बच्चें गी एजुकेशन देना जेह्ड़ी ऐ, ओह् सारें कोला बड्डी गल्ल ऐ। और, मतलब, असेंगी लग्गेआ कि साढ़ा इक शौक हा। क्या बात ऐ, क्या बात ऐ। और उस शौक गी अमली जामा बी जेह्ड़ा ऐ पोआया। हां जी। मैडम जी, गल्ल करचै तां अज्ज किन्नी देर होई तुसें गी स्कूल चलांदे और किन्ना चिर इस सेवा गी निरंतर समाज गी देआ करदे ओ? सर, असें स्कूल 2025 च स्टार्ट कीता, ओ सॉरी, 2000 च स्टार्ट कीता। 2000 च। हां, 25 साल होई गे असें स्कूल चलांदे। क्या बात ऐ, 25 साल दा। जी, जी। बेहतरीन। हां जी, 25 साल होई गे असें स्कूल चलांदे। मैं मैडम जी सनां कि साढ़े कार्यक्रम दा नांऽ ऐ इक सनेहा, और केड्डा बड्डा सनेहा जा करदा ऐ। 25 ब'रे लगातार अपने जीवन दे इक विद्यालय गी शुरू करियै उस विद्यालय गी दित्ते। केईं विद्यार्थी, मैडम जी, केईं विद्यार्थी जेह्ड़े न तुं'दे विद्यालय दे बिच्चा दा पढ़ियै निकले होने न, अज्ज बक्ख-बक्ख खेतरें दे बिच उ'नें नांऽ कमाया होना ऐ। जिसलै ओह् विद्यार्थी तुसें गी मिलदे न, किस तरीके दा मसूस होंदा ऐ उसलै कि जिसलै ओह् तुं'दे थमां पढ़ियै अपने जीवन दे बिच इक बेहतरीन उपलब्धि हासल करी चुके दे न? साढ़ी ना, 2017-18 बिच, जी, साढ़े स्कूल दी फर्स्ट पोजीशन आई ही, मतलब, 17-18 च। जी। जम्मू प्रोविंस साढ़े स्कूल दी फर्स्ट पोजीशन। क्या बात। एह् साढ़े लेई बड़ा बड्डा, मतलब, इक उपलब्धि ही कि इक ग्रां दी बच्ची, गरनेई दी बच्ची ही। जी, जी, जी। बिना ट्यूशन और उस कुड़ी दी फर्स्ट पोजीशन आई। मतलब, ओह् साढ़े लेई इक बड़ा बड्डा इक, साढ़े लेई इक, मतलब, असें इक अवार्ड मिलेआ हा भगवान दी तरफों, इस पब्लिक दी तरफों असें इक अवार्ड मिलेआ कि ग्रां दी बच्ची दी फर्स्ट पोजीशन आई। क्या बात। जाकि बड़े-बड़े, बड्डे-बड्डे स्कूल हे ऐसे कि जि'नें, मतलब, साढ़े स्कूल गी, बच्ची गी मौका मिलेआ फर्स्ट पोजीशन दा। जी। एह् साढ़े लेई इक बड़ी बड्डी उपलब्धि ही। जी। और उस बच्ची ने ना गै कोई ट्यूशन पढ़ी, ना गै कुछ पढ़ेआ, बस ओह्दी मेहनत ही और साढ़े टीचरें दा ऐसा, मतलब, ओह्दे कन्नै ओह् हा कि उ'नें इन्नी तरक्की, इन्नी त्यारी करवाई कि बच्ची दी फर्स्ट पोजीशन आई। अज्ज ओह् बच्ची बड़ी कामयाब ऐ। ओह्, I think, बाहर ऐ, ओह् फॉरेन च ऐ, इत्थै बी निं ऐ, इंडिया च बी निं ऐ। क्या बात है। ओह् इन्नी कामयाब होई बच्ची, मतलब, बच्चे दा गै योगदान हा, उ'न्नै इन्नी मेहनत कीती, जेह्दी बजह कन्नै साढ़ी फर्स्ट, और ओह्दे बाद फिर 19-20 च साढ़ी बारी, साढ़े स्कूल दी दूई बारी फिर फर्स्ट पोजीशन आई। जी। एह् मतलब ग्रां दे बच्चें, इ'नें बड़ा गै अच्छा सैह्योग दित्ता लोकें, पेरेंट्स ने, और बच्चे जेह्ड़े, मतलब, बड़े अच्छे बच्चे हे। हून तुसें शायद पता होना कि साढ़े स्कूल दी हून इक बच्ची जेह्ड़ी ऐ, गोल्ड मैडल लेइयै आई ऐ। बिल्कुल। थाती दी बच्ची ऐ। जी। ते मिगी बड़ा प्राउड होंदा कि साढ़े ग्राएं दे बच्चे बी बहुत होनहार न। बस उ'नेंगी सिर्फ इक थोह्ड़ा इक प्लेटफार्म चाहिदा जेह्दे कन्नै ओह् बच्चे तरक्की करन। तराशना पौंदा। बस, तराशना पौना। बड़ा। और बच्चे बहुत टैलेंटेड न, जिन्नी तुस उं'दी तारीफ करगे, उन्नी घट्ट ऐ। क्या बात है, बेहतरीन। और इक अध्यापक, इक गुरु दे लेई जेह्ड़ा इक बड़ा बड्डा सम्मान उसलै बनदा ऐ जिसलै कि बच्चा इक उपलब्धि हासल करदा ऐ। और मैडम जी बड़े गर्व दे कन्नै सना करदियां न कि जिसलै बी स्कूल दे बिच बच्चे ने कोई उपलब्धि हासल कीती तां साढ़े लेई उसलै तसल्ली ही कि जो कम्म शुरू कीता, कम्म नहीं शुरू कीता, इक सेवा शुरू कीती। जेह्ड़ी सेवा शुरू कीती ऐ, उस सेवा दे बिच अज्ज सफलता मिली ऐ। चाहे ओह् प्रोविंस लेवल दे उप्पर जिसलै पैह्ली उपलब्धि बच्चे ने इक पोजीशन लेई, जां अज्ज इंटरनेशनल लेवल दे उप्पर इक बच्ची गोल्ड मैडल हासिल करियै स्कूल दा मान सम्मान, स्कूल दा जेह्ड़ा ऐ स्वाभिमान उच्चा करा करदी ऐ। बेहतरीन। मैडम जी, गल्ल करचै तां अज्ज अस ब्राइट कैरियर हाई स्कूल दी गल्ल करचै तां बक्ख-बक्ख तुं'दे राहें सांस्कृतिक कार्यक्रम बी जेह्ड़े न ओह् स्कूल दे बिच चलाए जंदे न, जेह्दे बिच हून पिछले दिनें असें दिक्खेआ कि डोगरी दे उप्पर इक बड़ी बड्डी जेह्ड़ी ही कि इक कार्यशाला आखी सकदे आं, इक कार्यक्रम सांस्कृतिक जेह्ड़ा हा, ओह् तुं'दे स्कूल दे बिच आयोजित होआ। बड़े बिरला कम्म होंदा ऐ, अज्ज आखदे ना कि डोगरी दे लेई तुं'दे जे महानुभाव जेह्ड़े न, ओह् निरंतर कम्म करा करदे न। किस तरीके दे कन्नै कार्यक्रमें गी जेह्ड़ा ऐ आयोजित कीता जंदा ऐ और किस तरीके दे कन्नै, क्योंकि स्कूल दे बिच बच्चे दा टाइम कड्ढना बड़ा मुश्कल होंदा ऐ। इक शेड्यूल ऐसा होंदा ऐ, हर सब्जैक्ट बच्चे गी पढ़ाना, ओह्दे इलावा उ'नेंगी संस्कृति दे प्रति बी जेह्ड़ा ऐ सचेत करना, किस तरीके दे कन्नै एह् सब कुछ संभव होंदा? इक ते साढ़ी जेह्ड़ी सवेरे प्रेयर होंदी ना, जि'यां भगवान गी याद करदे न, मार्निंग असैंबली जि'यां अस आखने आं, अस देश दे प्रति बच्चें गी उत्थै गै बड़ा इ'यां देश दे प्रति बड़ा ओह् करने आं कि साढ़े जेह्ड़े केह् कर्तव्य न देश दे प्रति। जी, जी। बच्चें गी उत्थूं गै अस स्टार्ट करने आं। ओह्दे बाद कि कोई बी साढ़ा कोई बी प्रोग्राम होंदा, सारें कोला पैह्लें अस देश दी भावना जेह्ड़ी ऐ बच्चें दे दिलै च भरनी ऐ कि देश दे प्रति साढ़े केह् कर्तव्य न और असें अपने देश लेई केह् करना ऐ। केह् करना। एह् साढ़े स्कूल दे हर इक बच्चे च इन्नी भावना जेह्ड़ियां कुट्टी-कुट्टियै भरी दियां न कि साढ़े देश दे प्रति केह् कर्तव्य न। और साढ़ी अपनी डोगरी जेह्ड़ी ऐ, जि'यां महाराजा हरि सिंह हुंदा जदूं बी जन्मदिन होंदा ना, अस पिछले 4-5 साल दा हर साल जेह्ड़ी ऐ महाराजा हरि सिंह हुंदा बर्थडे जेह्ड़ा अपने स्कूल सैलीब्रेट करने आं। और मेरे जिन्नियां बी टीचरां न, उ'नेंगी अस डोगरी ड्रैस च, मेरे जेह्ड़े स्टूडेंट न, सारें गी अपना डोगरी दा कल्चर दस्सने आं कि साढ़ी डोगरी दा केह् कल्चर ऐ। क्या बात। और डोगरी गी अस प्रमोट करने आं कि साढ़े जेह्ड़े बजुर्ग हे, ओह् कि'यां रौंह्दे हे, उं'दा खान-पान केह् हा, ओह् कि'यां इन्ने हेल्दी वेल्दी हे, कि'यां इन्ने सच्चे मनै दे हे, कि'यां इन्ने दलेर हे ओह्, क्या बात। ओह् केह् खंदे हे। ओह् डोगरी दा जेह्ड़ा बच्चें गी अस कण-कण बिच उं'दे बच्चें च भरने आं कि साढ़े बजुर्गें असेंगी केह् दित्ते दा। मैडम जी, बड़ा बेहतरीन तुसें सनाया ऐ कि जेह्ड़ी कि राष्ट्र दे प्रति भावना, राष्ट्र दे प्रति अपना केह् योगदान होंदा, ओह् विद्यार्थियें गी जेह्ड़ा विद्यालय दे बिच बड़ा बेहतरीन बडले थमां दा लेइयै शामीं तक दा अपनी पढ़ाई दे कन्नै जागरूक तुस करदे ओ। मैडम जी, किन्ना जरूरी ऐ इसलै तुस इक चीज दिक्खो, पढ़ाई बी बड़ी जरूरी ऐ, पढ़ना बी बहुत जरूरी ऐ, लेकिन पढ़ाई दे कन्नै-कन्नै इ'नें चीजें दा जेह्ड़ा ऐ बच्चें दे बिच ज्ञान होना किन्ना जरूरी ऐ, तुस केह् समझदे ओ, केह् सनेहा देना चांह्दे ओ? मतलब देश दे प्रति ते सर सारें दे मनै च, मतलब मेरे स्कूल च हर धर्म दा बच्चा पढ़दा ऐ सर। जी, जी। और हर धर्म दा बच्चा साढ़े अपने देश लेई बहुत ही ज्यादा, मतलब, म्हत्तव रखदा कि असें अपने देश लेई केह् करना, चाहे कुसै बी धर्म दा बच्चा ऐ। मतलब सारें कोला पैह्लें असें कोरोना काल च केह् स्टार्ट कीता कि जिसलै साढ़ी असैंबली होंदी ही, असैंबली दे बाद मेरे मनै बिच इ'यां इक दिन आया कि तिरंगा, में आखेआ अपने बच्चें गी तिरंगा दस्सो, साढ़े देश दा झंडा केह् ऐ। क्या बात। ते बच्चें गी कोल तिरंगा आया ते मेरे मनै च, दिमाग च आया कि एह्दे लेई कुछ बोलेआ जा। जी। तिरंगा मेरी शान है, मेरी जान है, मेरा अभिमान है। क्या बात। असैंबली च असें अज्ज तक्कर उ'ऐ स्लोगन जेह्ड़ा चलाए दा, बच्चें गी अस सनाने आं कि तिरंगे लेई असें केह् करना, साढ़े किन्ने शूरवीर जेह्ड़े इस तिरंगे लेई मरी मिटी गे। कि जिंद बाद च, तिरंगा पैह्ले। जी। अद्भुत, क्या बात ऐ, अद्भुत ऐ सोच इक डुग्गर दी धी दी, जेह्ड़ी कि अज्ज तुं'दे कन्नै सांझी होआ करदी ऐ। और एह्दे कन्नै प्रेरणा जंदी ऐ कि समाज दे बिच साढ़े केह् कर्तव्य न, असें उं'दे प्रति कि'यां सचेत होना चाहिदा ऐ। ऐसे ऐसे लोकें कोला दा बहुत बड्डा ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् मिलदा ऐ। मैडम जी, गल्ल करचै तां इक धी ने हून इसलै इंटरनेशनल लेवल दे उप्पर गोल्ड मैडल जेह्ड़ा ऐ ओह् लेआंदा, और खास तौर दे उप्पर इक ग्रां दी धी, मोंगरली ग्रां आश्रम, जेह्ड़ा कि उधमपुर जिले दा इक दूर दराज ग्रां हा, उस ग्रां दी धी ने गोल्ड मैडल लेआ। लेकिन स्कूल दा ओह्दे च सैह्योग, माता पिता दा सैह्योग और समाज दा इक बड़ा बड्डा सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् बनेआ और एह् कीर्तिमान स्थापित होआ। लेकिन कुतै ना कुतै अज्ज अस दिक्खने आं कि धियें गी पिच्छे रक्खेआ जंदा ऐ। बिल्कुल। बड़े हद्द तक अस दिक्खने आं कि धियें गी अज्ज बी, अज्ज धियां हर खेतर दे बिच नांऽ कमा करदियां न, देश दा मान सम्मान उच्चा करा करदियां न, लेकिन धियें गी पिच्छे रक्खेआ जंदा ऐ। केह् सनेहा देना चांह्दे? क्योंकि तुस इक आपूं डुग्गर दी धी ओ, तुसें डुग्गर दे बिच जन्म लैता, डुग्गर दा ज्ञान अपने अंदर जेह्ड़ा ऐ अर्जित कीता। केह् आखना चाह्गे कि धियां केह् केह् करी सकदियां न अगर उ'नेंगी सैह्योग कीता जाए? में ते सारें कोला पैह्लें अपने डोगरी भैनें भ्राएं गी एह् गल्ल आखङ कि डोगरें दियां धियां बड़ियां ही गुणवान न। क्या बात। मतलब उं'दी तुस जिन्नी तारीफ करगे ना उन्नी थोड़ी ऐ। उं'दे च हर चीज बड़ी कुट्टी कुट्टियै, मर्यादा, कुसै दी सेवा भावना, मतलब टैलेंट जेह्ड़ा उं'दे च कुट्टी कुट्टियै भरे दा ऐ, उं'दे च कोई कमी निं ऐ। बस इक कमी ऐ कि उं'दे मां प्यो उं'दे पर विश्वास करन। और में जेह्ड़ी कुड़ी साढ़ी एह् हून खेलियै आई ऐ, इंटरनेशनल लेवल उप्पर खेलियै आई ऐ, ओह्दे मां प्यो ने बहुत बड्डा दिल रक्खेआ कि अज्ज उस बच्ची ने अपने एरिये दा नाम बड़ा रोशन कीता, साढ़े डिस्ट्रिक्ट उधमपुर दा नाम रोशन कीता, साढ़े देश दा नाम रोशन कीता। एह्दे च सारें कोला बड्डा योगदान ओह्दे मां प्यो दा हा। उं'दे मां प्यो दा बहुत बड्डा दिल हा कि उ'नें अपनी बेटी गी जेह्ड़ा भेजेआ और कुड़ी जेह्ड़ी ऐ जित्तियै आई, गोल्ड मैडल लेइयै आई। एह् उं'दा सारें कोला बड्डा सैह्योग हा। बाकी हर बच्चे गी अस सखाने आं, सब किश सखाने आं, लेकिन कदें ना कदें केह् होंदा कि बच्ची दा जिसलै मामला आंदा ना, ते पेरेंट्स कुतै ना कुतै डरी जंदे। जी। और में आखनी आं कि नेईं डरेओ, अपनियें बेटियें पर पूरा भरोसा करो। थुआड़ियां बेटियां कुसै कोला घट्ट निं, और बहुत ज्यादा थुआड़ियां बेटियां जेह्ड़ियां न, साढ़ियां बेटियां संस्कारी न और नांऽ रोशन करियै आङन। ते एह् मेरा वादा ऐ सारे डोगरे भैनें भ्राएं कन्नै कि बेटियां बहुत संस्कारी न, क्योंकि मेरे कोल 25 साल होई गे अपने डोगरे भैनें भ्राएं दे बच्चे पढ़दे न और में बड़े अच्छे तरीके कन्नै जाननी आं कि साढ़ियां बच्चियां केह् निं करी सकदियां। क्या बात। सब कुछ करी सकदियां। अद्भुत सनेहा दित्ता ऐ। और क्योंकि आपूं उस चीज दे बिच दिक्खा करदियां न कि बच्चियें दे अंदर किन्नी काबलियत ऐ, बच्चियें दे अंदर किन्ना जज्बा ऐ कुछ करने गितै, लेकिन सिर्फ और सिर्फ उ'नेंगी सैहयोग लोड़दा। बिल्कुल। मैडम जी, एह् भावना अज्ज बी अस बड़े हद्द तक दा दिक्खा करने आं कि समाज दे बिच इक तब्दीली आवा करदी ऐ, समाज अवेयर होआ करदा, लेकिन जिसलै बी अस दूर दराज खेतरें दे बिच कुतै जन्ने आं ना, उत्थै जाइयै असेंगी अज्ज बी कुतै ना कुतै प्रताड़ना दिक्खने गितै लभदी ऐ। कुतै ना कुतै धियें दे कन्नै इ'यै गल्ल बार-बार बजदी ऐ, बगाना धन ऐ। पर बगाना धन किस तरीके दा? समाज गी बनाने दे बिच जिन्ना श्रेय धियें दा ऐ, बहुत बड्डा श्रेय ऐ। धियें दा बहुत बड्डा योगदान ऐ। और देश दे अज्ज में समझी सकना कि उच्च कोला उच्च पद दे उप्पर, पद दी गरिमा गी बधा करदियां न धियां, देश दा जेह्ड़ा सम्मान बधा करदियां न। एह् जेह्ड़ा आखना कि बगाना धन ऐ, तुस आपूं डुग्गर दी धी ओ, रियासी दे बिच जन्म लैता, उधमपुर दे बिच इक बड़ा बड्डा नांऽ, इक बड़ी बड्डी जेह्ड़ी ऐ प्रसिद्धि तुसें हासिल कीती। इस कीर्तिमान दे पिच्छे तुस केह् आखगे कि एह् बार-बार एह् गल्ल कि बगाना धन ऐ, एह् कैसी मानसिकता ऐ? एह् तुसें मिगी बड़ा गै अच्छा सवाल पुच्छेआ। एह् में तुसेंगी, अगर तुस नेईं बी पुछदे, में फिर बी तुसेंगी सनाना हा। मेरा स्कूल जेह्ड़ा चलेआ ना, में कदें ना कदें केह् हा कि मेरे स्कूल सिर्फ डोगरें दियां धियां गै कम्म करदियां हियां, जी, जी। पढ़ांदियां हियां। जी। मतलब, में दिक्खेआ कि उं'दे बिच इन्ना टैलेंट ऐ पढ़ाने च, मतलब, कोई बी उ'नेंगी कम्म दस्सो ना तुस, जी। ओह् जान पाई ओड़दियां। अगर पढ़ांदियां न ते ओह् बी जान पाई ओड़दियां। अगर कोई डांस गै सखांदियां न, जि'यां डोगरी डांस, मेरियें टीचरें जेह्ड़ा आपूं कीते दा, तुस दिक्खेओ कदें ओह् वीडियो, इ'यां लगदा कि जि'यां उस डांस च जान पाई ओड़ी दी ऐ। अद्भुत। मतलब, कुड़ियां मेरे कोल मैक्सिमम, में दरअसल केह् ऐ कि में लेडीज गी बड़ा सपोर्ट करनी आं, अद्भुत। जनानियें गी बड़ा सपोर्ट करनी आं। अद्भुत। मेरे कोल मैक्सिमम जेह्ड़ियां, ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ियां न, ओह् जनानियां इसलै कम्म करदियां, कुड़ियां, धियां न जां ब्होई दियां न, मतलब, ओह् कम्म करदियां न मेरे कोल। टीचरां न मेरियां, ओह् मेरियां टीचरां निं हैन, स्कूल चलाने आह्लियां उ'ऐ न। क्या बात। में ते छड़ी बैठी रौह्नी आं। मतलब, कोई बी उ'नेंगी कम्म दस्सो ते इन्ने अच्छे तरीके कन्नै ओह् पेश करदियां न। मतलब, इ'यां चांह्दियां, एह् चीज अस मैडम गी इक सरप्राइज दिन्नी आं, मैडम दिक्खनी आं कि किन्नी खुश होंदी ऐ असेंगी दिक्खियै। क्या बात। और ओह् सारियां डोगरें दियां धियां न, और में बड़ा गै प्राउड करनी आं कि डोगरें दियां धियां, मतलब, संपूर्ण गुण जेह्ड़े न, ओह् उं'दे च भरे दे न। सिर्फ विश्वास करने दा इक क्या बात है। बार-बार इक गल्ल गी बड़ा, में आखना कि मजबूती दे कन्नै तुंदे समक्ष सनेहा रक्खा करदियां न मैडम जी, के धियें दे उप्पर विश्वास करना, धियें दे उस जज्बे दे उप्पर, धियें दी उस शैली दे उप्पर विश्वास करना जेह्ड़ा ऐ, एह् साढ़ा बड़ा बड्डा इक जरूरी इसलै होई चुके दा, क्योंकि धियां हर खेतर दे बिच इक बड़ा बड्डा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् कमा करदियां न। धियें गी अग्गें बधाओ, उ'नेंगी अच्छी शिक्षा, अच्छी शिक्षा दे कन्नै उ'नेंगी इक अच्छा जेह्ड़ा ऐ मार्ग देने दी जरूरत ऐ, ताकि धियां कदें एह् चीज मसूस नेईं करन कि कुसै बी खेतर दे बिच असेंगी पिच्छे जेह्ड़ा ऐ ओह् रक्खेआ गेआ ऐ। ऐसे ऐसे लोक, ऐसे ऐसे महानुभाव जेह्ड़े न, ओह् निरंतर प्रयासरत न, ओह् समाज हित दे बिच जाइयै ओह् लोकें गी अवेयर करा करदे न। मैडम जी, जि'यां गल्ल करचै ते स्कूल दे बिच बड़े सारे विशें दे बिच पढ़ाई करवाई जंदी ऐ। विशे दी गल्ल करचै, हून अस थोह्ड़ा जेहा विद्यार्थियें आह्ले पासै गी गल्ल करचै, क्योंकि तुस संचालित करा करदे ओ इक विद्यालय गी, 25 ब'रे होई गे जिसी निरंतर चलांदे। इक चीज असेंगी दिक्खने गितै लभदी कि बच्चे दी कैपेसिटी कुसै विशे दे उप्पर ज्यादा, कुसै पर घट्ट होंदी। जी, बिल्कुल। जि'यां इक बच्चा मैथमेटिक्स च बड़ा तेज ऐ, इक बच्चा साइंस दे बड़ा तेज ऐ, इक बच्चा अंग्रेजी च बड़ा तेज ऐ, इक हिंदी च बड़ा तेज ऐ, इक डोगरी च बड़ा तेज ऐ। जी। लेकिन जिसलै ओह् बच्चा हाई स्कूल अपना जेह्ड़ा ऐ, उसी सफलता दे कन्नै जिसलै अपनी हाई स्कूल दी एजुकेशन पूरी करियै 11वीं दे बिच ओह् बच्चा जंदा ऐ, तां उसी फोर्सफुली, केई बारी केह् होंदा कि पेरेंट्स दा इक बड़ी बड्डी फोर्स होंदी कि विशे जेह्ड़ा ऐ ना, ओह् लैने दे उप्पर, कि बच्चा चांह्दा ऐ कि में आर्ट्स स्ट्रीम दे बिच जाना ऐ, तां पेरेंट्स उसी आखदे न कि तू नॉन मैडिकल च जा, जां बच्चा आखदा ऐ में कामर्स दे बिच जाना ऐ, तां पेरेंट्स उसी आखदे कि तू मैडिकल दे बिच जा। तां ओह्दे बिच पेरेंट्स दा हस्तक्षेप किन्ना कुछ जरूरी ऐ, क्योंकि पढ़ना बच्चे ने ऐ और हर स्ट्रीम इक बेहतरीन बच्चे गी भविष्य दिंदी ऐ। इस जेह्ड़ी स्ट्रीम दी जेह्ड़ी ओह् होंदी ना कि स्ट्रीम जेह्ड़ी लैनी ऐ बच्चे ने, ओह्दे लेई केह् तुस आखना चाहगे कि बच्चे दी सोच कुत्थै तक होनी चाहिदी, पेरेंट्स दी कुत्थै तक होनी चाहिदी? जी सर, तुसें बड़ा अच्छा सोआल पुच्छेआ। इस सोआल दा जवाब सारें कोला पैह्लें में तुसें एह् दिन्नी आं कि अस पिछले ना 3-4 साल दी, एह् फेयरवैल पार्टी होंदी ना 10मीं आह्ले जि'यां जंदे न, जी। असें केह् कीते दा कि इक ब्लेसिंग सैरेमनी रक्खी दी ऐ। क्या बात। अस केह् करने आं कि बड़े-बड़े अच्छे जेह्ड़े पोस्टें पर रिटायर आए दे न, जां फिर जिसलै बच्चे साढ़े, इस बारी साढ़ी जेह्ड़ी ब्लेसिंग सैरेमनी होई ऐ, ओह् बच्चे जेह्ड़े साढ़े एक्स स्टूडेंट हे, जी। जि'यां इक बच्चा साढ़े कोल आए दा हा, ओह् डाक्टर हा बच्चा। क्या बात। इक बच्चा हा एडवोकेट। क्या बात। उं'दे कोला असें ब्लेसिंग्स जेह्ड़ियां बच्चें गी दिलाइयां कि उ'नें सारें कोला पैह्लें इ'यै आखेआ कि जित्थै थुआढ़ी कैपेसिटी है, तुस जेह्ड़ा सब्जैक्ट पढ़ी सकदे ओ, उ'ऐ सब्जैक्ट चूज करेओ। जी। मतलब, अगर तुसें पेरेंट्स फोर्स करदे न, अगर तुस आर्ट्स रखदे ओ ते तुसें पेरेंट्स बोलदे, "नेईं, तुस मैडिकल रक्खना।" थुआढ़ा दिल करदा, तुसें पता ऐ कि अस मैडिकल पढ़ी सकने जां नेईं पढ़ी सकने। जी, जी। अगर नेईं पढ़ी सकदे ओ, तां तुस आर्ट्स रक्खो, उ'ऐ सब्जैक्ट रक्खो जेह्ड़ा तुस ईजिली पढ़ी सकदे ओ, जेह्दे च तुस कामयाब होगे। जी, जी, जी। अस एह् सनेहा जेह्ड़ा उं'दे कोला दिलाने आं, जेह्ड़े ब्लेसिंग देने गी आए दे होंदे न। इस बारी रिटायर्ड डायरेक्टर आए दे हे, नांऽ शायद हून मिगी जी, जी, चलो, जो बी, हां। जी। दिक्खो, राकेश जम्वाल। क्या बात है, क्या बात है। ओह्, उ'नें असें बुलाए दा हा ते उ'नें बी बच्चें गी इ'यै संदेश दित्ता ऐ कि जेह्ड़ा तुस ईजिली, जेह्ड़ा अपने मनै कोला जेह्ड़ा कम्म करी सकदे ओ, उ'ऐ करेओ, तां गै तुस अपने फील्ड च कामयाब होगे। क्या बात। ते अस उ'ऐ ब्लेसिंग दिलाने आं कि मतलब तुसें गी कामयाबी कि'यां मिलै। अद्भुत। हून असें एह् फेयरवैल पार्टी जेह्ड़ी ऐ, एह् थोह्ड़ी बंद करी ओड़ी, क्योंकि एह्दे च थोह्ड़ा बड़ा शोर शराबा, तुसें गी पता ते है गै। जी, जी, जी। ते असें बंद करी ओड़ी ब्लेसिंग सैरेमनी। अच्छे अच्छे पढ़े लिखे लोकें गी जां फिर जि'नेंगी अच्छी अच्छी पोस्टें पर जेह्ड़े रिटायर आए दे न जां जेह्ड़े साढ़े एक्स स्टूडेंट न, उ'नेंगी दस्सने आं कि तुस कि'यां कामयाब होए हे, अपना सफर जेह्ड़ा इ'नें बच्चें गी दस्सो, इं'दे कन्नै शेयर करो कि तुस कि'यां कामयाब होए। क्या बात है, बड़ा बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि माता पिता ने बच्चे दे उप्पर फोर्सफुली ओह्दे कोई विशे दी जेह्ड़ी उसने विशे सोच जां विशे चूज करना ऐ, ओह्दे बिच माता पिता ने पैह्लें दिक्खी लैना चाहिदा कि साढ़े बच्चे दे अंदर कैपेसिटी किस तरीके दी ऐ और साढ़ा बच्चा ईजिली कुस विशे दे उप्पर कम्म करा करदा ऐ। और खास तौर दे उप्पर जेह्ड़े अध्यापक न, जि'नें उसी बच्चे गी, आखदे ना कि पैह्ली क्लासै थमां दा और 10मीं तक दा पढ़ाए दा, उ'नेंगी बड़ा अच्छे तरीके कन्नै पता होंदा ऐ कि बच्चे दी कैपेसिटी कुत्थै ऐ। उं'दे कन्नै बी जरूर जेह्ड़ा ऐ राबता साधी लैना चाहिदा, तां इक बेहतरीन विशे जेह्ड़ा ऐ ओह् बच्चा जेह्ड़ा ऐ उसी चूज करी सकदा ऐ। और फोर्सफुली कोई बी कम्म कीता जा, ओह्दे बिच इक फ्रस्ट्रेशन आई जंदी ऐ और खास तौर दे उप्पर बच्चा जेह्ड़ा ऐ ओह् जेल्लै फ्रस्ट्रेशन च जा उठी, ना ते ओह् अच्छे तरीके कन्नै पढ़ी सकदा ऐ और ना गै ओह् अच्छे तरीके कन्नै अपना जीवन जेह्ड़ा ऐ उसी गुजारी सकदा। बड़ा बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् मैडम होरें दित्ता ऐ। मैडम जी, गल्ल करचै तां स्कूल दे बिच बक्ख-बक्ख बच्चे आए दे होंदे न। जी। और इक क्लासै दे बिच अस दिक्खी सकने आं कि 50 बच्चे, 60 बच्चे, 70 बच्चे जां सैक्शनां बक्खरियां-बक्खरियां। जी। लेकिन हर बच्चा जेह्ड़ा ऐ ना, इक कैपेसिटी दा निं होंदा पढ़ने आह्ला, बिल्कुल। जेह्ड़ा कि अस निक्की क्लासें दे बिच दिक्खने आं, 10मीं थमां थल्लै। लेकिन उ'नें बच्चें गी इक बराबर चलाने गितै किस तरीके दी एजुकेशन जेह्ड़ी देनी चाहिदी, क्योंकि तुसें 25 ब'रे दा इक बड़ा बड्डा एक्सपीरियंस ऐ और बड़े सारे टीचर्स बी इसलै तुसें गी दिक्खा करदे न कि इक तरीके कन्नै सारे बच्चें गी पढ़ाई मिलै, क्योंकि कोई, आखदे ना कि कुसै गी समझान लगगे ते शायद ओह् 2-4 मिंट च उस गल्ल गी सिक्खी जा जां समझी जा उस विशे गी, ते इक होई सकदा उसी ध्याड़ी बी लग्गी जा उसी समझने च। सारें गी बराबर बच्चें गी चलाने गितै कैसा जेह्ड़ा ऐ क्लास दे बिच इक अध्याय जेह्ड़ा ऐ ओह् चलना चाहिदा ऐ? मतलब, एह् ते तुसेंगी पता गै ऐ, तुस बी आपूं इक विद्यालय चलांदे ओ। मतलब, हर बच्चा जेह्ड़ा इक जेहा नेईं ऐ। बिल्कुल। और तुसें इक गल्ल होर बी कीती कि हर बच्चा हर सब्जैक्ट च परफेक्ट नेईं ऐ। बिल्कुल, बिल्कुल। एह् तुसें बिल्कुल स्हेई गल्ल कीती कि इक पैह्ली कक्षा कोलू गै बच्चे दा पता लग्गी जंदा कि इस बच्चे ने केह्ड़े पास्सै जाना ऐ। जी। और साढ़ी ते कोशिश इ'यै होंदी कि सारे बच्चे इक्कै जेह् बनन, लेकिन कदें ना कदें, मतलब, बिच फर्क रेही जंदा। जी। साढ़ा एह् होंदा कि मार्निंग असैंबली जि'यां होंदी, सवेरे दी जेह्ड़ी प्रेयर होंदी ऐ, भगवान गी याद करना होंदा कि अच्छा, साढ़ा अज्ज दा ध्याड़ा जेह्ड़ा बड़ा अच्छा निकलै। जी। ओह्दे च केह् होंदा कि जेह्ड़े थोह्ड़े असेंगी वीक लगदे न बच्चे, कि थोह्ड़े पढ़ाई च कमजोर न, असें टीचरें गी बी क्लास च गै बठाए दा होंदा कि इ'नें बच्चें गी थोह्ड़ी एक्स्ट्रा पढ़ाओ। क्या बात। ताकि एह् बच्चे जेह्ड़े न, उं'दे कन्नै मकाबला करी सकन जेह्ड़े बड़े अच्छे न। जी। ओह् बी सारे बच्चे अच्छे न, एह् निं में आखा नी कि कुसै च कोई कमी ऐ, लेकिन हर बच्चे दा अपना अपना इक इंटरस्ट ऐ, अपना अपना इक टैलेंट ऐ। केह्ड़ा बच्चा कुतै जाना चांह्दा, केह्ड़ा, कुछ बच्चे असें ऐसे बी दिक्खे न कि इन्ने जबरदस्त आर्टिस्ट न, जी, बिल्कुल। लेकिन होई सकदा पढ़ाई च ओह् थोह्ड़े कमजोर होन। बिल्कुल। इन्ने अच्छे डांसर न, होई सकदा, मतलब, कोई ना कोई सब्जैक्ट उं'दा कमजोर होऐ। जी। ऐसा, एह् आम गल्ल ऐ। इक बच्चा जेह्ड़ा ऐ, पूरी तरह कन्नै हर सब्जैक्ट जां हर जेह्ड़ी एक्टिविटी च ओह् परफेक्ट निं होंदा। जी। लेकिन होई सकदा जेह्ड़ा उत्थै ओह्दा इंटरस्ट ऐ, ओह्दे च ओह्, मतलब, नंबर 1 जेह्ड़ी ऐ बनियै निकलदा। क्या बात। एह् साढ़ा एक्सपीरियंस ऐ, एह्, मतलब, बच्चा कुतै ना कुतै अच्छा करियै दसदा। जी। ऐसी कोई गल्ल निं ऐ। कोई पेंटर बहुत बधिया ऐ, कोई डांसर बहुत बधिया ऐ, कोई सिंगर बहुत बढ़िया ऐ, कोई पढ़ाई बहुत बढ़िया करदा ऐ, कोई ना कोई टैलेंट जेह्ड़ा उप्परे आह्ले ने हर बच्चे गी दित्ते दा। क्या बात। बस सिर्फ समझने दी जरूरत ऐ। बहुत ही बेहतरीन सनेहा ऐ मैडम जी। में आखदा कि गर्व होंदा ऐ असेंगी जिसलै अस तुं'दे जेह् लोकें दे कन्नै और एक्सपीरियंस्ड लोकें दे कन्नै गल्ल करने आं। किन्ना बेहतरीन तुसें आखेआ कि शैली गी पंछानने आह्ला गुरु चाहिदा, जेह्ड़ा कि शैली गी पहचानै कि बच्चे दे अंदर केह्ड़ा टैलेंट ऐ। हर बच्चा, कोई पढ़ाई च तेज ऐ, कोई कुछ होर टैलेंट दे बिच तेज ऐ, ओह्दे टैलेंट गी पहचानियै उस बच्चे गी उस शैली दे बिच मजबूत करने दी जरूरत ऐ, तां जाइयै हर किस्म दा टैलेंट जेह्ड़ा ऐ ओह् मजबूत होई सकदा ऐ। बड़ा बेहतरीन सनेहा दित्ता ऐ मैडम जी। बड़े सारे कमेंट जेह्ड़े न ओह् तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै साढ़े ग्रुप दे मैंबर्स और तुं'दे चाह्ने आह्ले जेह्ड़े लोक न ओह् इसलै करा करदे। अगर इजाजत होऐ ते में तुसेंगी उं'दे नांऽ सनाना चाह्न्नां। हां जी, बिल्कुल। क्योंकि में शुक्रिया करङ उ'नेंगी। जी। क्योंकि एह् ओह् लोक न जिं'दी बदौलत एह् कार्यक्रम सिर्फ साढ़े इत्थै डुग्गर च गै नेईं, पूरे भारत वर्ष दे बिच दिक्खेआ जा करदा ऐ। सारें थमां पैह्लें में गल्ल करां तां सुमित खजूरिया साहब। हां जी। सुमित खजूरिया साहब मेरे बड्डे भ्राऽ, हां जी। और में तुसेंगी सनाई देआं, में ते सिर्फ इक माध्यम ऐ इस पर्दे दे सामनै बेहियै साक्षात्कार करवाने दा, लेकिन इस कार्यक्रम गी इक गंभीरता दे कन्नै संचालित करने आह्ले साढ़े chairman JK Dogra artist promotion group, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, सुमित खजूरिया जी न, जेह्ड़े लिखा करदे न, "मोस्ट welcome ma'am, आपका page JK Dogra artist promotion group में, बहुत बढ़िया मैसेज दिया आपने। जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" तुं'दा स्वागत करा करदे न। में बड्डे भ्राऽ सुमित खजूरिया जी दा, चेयरमैन साहब दा मता मता मशकूर आं, मता मता धन्नवाद। निशा शर्मा जी, निशा शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और एह् बी इक अध्यापिका न जेह्ड़ियां कि निजी विद्यालय दे बिच कम्म करा करदियां न और लिखा करदियां न, "Super personality with occasion of knowledge and experience", कि इक ऐसी पर्सनैलिटी न कि ocean of knowledge and experience, कि समुंदर दा इक बड़ा बड्डा ज्ञान रखने आह्लियां, कि समुंदर दी तैह् तक्करा दा इक बेहतरीन एक्सपीरियंस जेह्ड़ा ऐ ओह् मैडम हुंदे कोल ऐ। निशा शर्मा जी कमेंट करा करदियां न। में निशा मैडम दा मता मता स्वागत, मता मता धन्नवादी आं। सुमित दुबे साहब, मेरे मित्र, मेरे सखा, और निरंतर इक सनेहा कार्यक्रम गी बड़ा बड्डा सपोर्ट देने आह्ले, लिखा करदे न, "हार्टीएस्ट welcome ma'am तुं'दा JK Dogra artist promotion group दे उप्पर।" में सुमित दुबे साहब दा बी मता मता स्वागत करना। शशि सदोत्रा साहब, शशि सदोत्रा साहब साढ़े इक प्रसिद्ध समाज सेवक, एक्स सरपंच कैंबल डंगा, और निरंतर समाज सेवा दे कन्नै कन्नै गै साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी बड़ा सैहयोग दिंदे न। लिखा करदे न, "नमस्कार जी, अज्ज दे आए दियां मेहमान principal madam, bright career high school गढ़ी जी दा बहुत बहुत स्वागत जिप रैंबल मंडल दे इक सनेहा कार्यक्रम दे विच।" तुं'दा स्वागत करा करदे न। में शशि सदोत्रा जी दा बी मता मता स्वागत करना। राकेश खजूरिया साहब, एह् ऑल इंडिया डोगरा फाउंडेशन ऐ, उधमपुर दी प्रसिद्ध एनजीओ, ओह्दे चेयरमैन लिखा करदे न, "अज्ज दे मेहमान दा डोगरा चैनल पर मता मता स्वागत, मता मता सत्कार।" क्षमा गुप्ता जी, क्षमा शर्मा जी, क्षमा शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "इस स्कूल को 12th तक होना चाहिए।" बेहतरीन, बेहतरीन। साढ़ियां ब्लैसिंग और शुभकामनां न। और अस मैडम होरें गी बी आखगे कि जल्द थमां जल्द इक बेहतरीन सेवा जेह्ड़ी ऐ तुसें हायर सकैंडरी दी बी जेह्ड़ी ऐ ओह् लोकें गी देनी ऐ। "इस इंटरव्यू के माध्यम से मैं सब पेरेंट्स से गुजारिश है कि अगर गढ़ी के आसपास के निवासी हैं तो ब्राइट कैरियर के इस स्कूल के इस संघर्ष को जरूर देखें।" बेहतरीन कमेंट करा करदियां न ओह् कि बेहतरीन मैडम जेह्ड़ियां न ओह् इसलै अपना संघर्ष सना करदियां न। में क्षमा शर्मा जी दा बी मता मता स्वागत करना। प्रीतम सिंह साहब सुद्धमहादेव थमां साढ़े एह् इक मैंबर न, लिखा करदे न, "संदीप जी नमस्कार, आज की मेहमान बहन जी को सल्यूट, नमस्कार, बहुत अच्छी सोच है, बहुत अच्छे संस्कार हैं मैडम जी के।" मैडम जी दा मता मता स्वागत ऐ। हिमांशु शर्मा जी, "We are proud of you, ma'am," लिखा करदे न हिमांशु शर्मा जी। आरती सानी वर्मा जी, "Proud moment for Bright Career High School गढ़ी।" कि प्राउड मोमेंट ऐ। मैं आखगा कि प्राउड, बिल्कुल प्राउड, तुस बेहतरीन प्राउड आखा करदे ओ, क्योंकि इक डुग्गर दी धी दा साक्षात्कार और इक सफर विद्यालय खोलियै जेह्ड़ा इसलै निरंतर करा करदियां न, एह् इक बड़ी बड्डी प्रेरणा ऐ। बिल्कुल स्हेई। हरीश कुमार साहब दा कमेंट आया ऐ। हरीश कुमार साहब जेह्ड़े कि इस पूरे सफर दे सूत्रधार न। जी। मैं समझी सकना ऐ कि किन्नी मेहनत, अपने आप गी मैं बार-बार आखना ऐ कि आयाम और मुकाम जेह्ड़े न ओह् सौखे नेईं साधे जाई सकदे न, नेईं हासल कीते जंदे न। अपने आप गी तपाना पौंदा ऐ, अपने आप गी संघर्ष दी कसौटी दे उप्पर तुआरना पौंदा ऐ। ऐसी शख्सियत न हरीश कुमार साहब, लिखा करदे न, "प्राउड ऑफ यू।" बिल्कुल प्राउड ऐ तुंदे उप्पर, और मैं समझी सकना कि तुसें दोनें गी इक दूए दे उप्पर प्राउड ऐ, क्योंकि तुस दोवें जने इस सफर दे जेह्ड़े न कि सच्चे पैह्रेदार ओ। मैं मता मता स्वागत करना हरीश कुमार साहब दा। क्षमा शर्मा जी परतियै कमेंट करा करदियां। श्री राज शर्मा साहब, एह् क्रीमची मानसर दे बसनीक न और इक आचार्य न, प्रसिद्ध शख्सियत न। संदीप जी, जय डुग्गर। नमस्कार स्वीकार कर लैन सारे। जी, जी, जी। संदीप जी, जय डुग्गर, आयुष्मान भव, अज्ज दे मेहमान, most welcome. I am very proud of you. You are promoting Dogra culture. May God bless you. तुंदा स्वागत करा करदे न। और मेरी जान हो आप, क्या बोल्ड इंटरव्यू है, क्षमा शर्मा जी लिखा करदियां न। अद्भुत, अद्भुत। नेहा शर्मा जी, never seen such a humble lady like you. कि एह् नेही लेडीज असेंगी नेईं लब्भी सकदी। बिल्कुल सच्चाई ऐ। अद्भुत कोला अद्भुत कमेंट न। Good supporter in all events, Sunil Khajuria, मेरे निक्के भ्रा, welcome करा करदे न तुंदा। प्रीति अंकुश गुप्ता जी, वैल सैड मैम। ओह्दे कन्नै गै क्षमा शर्मा जी, प्राउड ऑफ यू लिखा करदियां। विकास कैटरर साहब, प्रसिद्ध शख्सियत उधमपुर दे, और मैं गल्ल करां तां इक ऐसी सोच न कि उधमपुर दे बिच, उधमपुर हॉस्पिटल दे बिच समाज सेवा दा बड़ा बड्डा जज्बा इ'नें जगाए दा ऐ, जेह्ड़ा कि अन्नपूर्णा सेवा दल एह् चला करदे न, इंदे राहें चलाया जा करदा ऐ। लिखा करदे न, हरीश जी और उनके परिवार की जितनी तारीफ की जाए कम है। ये लोग आज से नहीं, बरसों पहले अपने लोगों के लिए आगे आए हैं। आज से नहीं, बरसों पहले से लोगों के लिए आगे आए हैं। बिल्कुल स्हेई आखा करदे न विकास कैटरर जी, और मैं विकास कैटरर साहब दे जज्बे गी भी सल्यूट करना, मता मता स्वागत। अजय कुमार साहब, मेरा बच्चा ब्राइट कैरियर हाई स्कूल में 10th clear किया है, बहुत अच्छे मार्क्स आए हैं, salute Bright Career High School. क्या बात है, बेहतरीन कमेंट है। नेहा शर्मा जी, प्राउड ऑफ my mother. Neha Sharma, तुंदी बेटी कमेंट करा करदी ऐ। सरपंच छोटू जी, वेरी नाइस। सुभाष चंद्र जी, जय माता दी। संदीप जी, जय माता दी, आपके साथ आ रहा हूं। कॉन्ग्रेचुलेशन मैम, तुंदा स्वागत करा करदे न। विक्रम सिंह साहब, सलाम आपकी सोच को। बड़े सारे कमेंट आए दे न। भारती बाला खजूरिया, जय माता दी लिखा करदियां न, जय माता दी भैया। मैडम जी, तुंदा स्वागत है। रेखा राजपूत जी, एक्सीलेंट। और बहुत सारे कमेंट आए दे न, सारे कमेंट नहीं पढ़े जाई सकदे। संजय कुमार साहब, जय श्री राम लिखा कर। गोपाल मंगोत्रा साहब, चनैनी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, साढ़े ग्रुप दे मजबूत मैंबर न और प्रसिद्ध समाज सेवक न। और मैडम जी, मैं तुसेंगी सनां कि चनैनी बेनी संगम दे बिच इक बड़ा बड्डा इ'नें समाज सेवा दा जज्बा जगाए दा ऐ। उत्थै सांझा खाड़का जेह्ड़ा ऐ शुरू कीते दा ऐ, उस हेरिटेज गी, उस पावन धरती गी इक बेहतरीन तरीके तकरा लोकें तकरा पजाने गितै मैं मता मता स्वागत, मता मता सत्कार करना गोपाल मंगोत्रा साहब दा। हरीश कुमार साहब लिखा करदे न, Dogras require such bold ladies. अद्भुत, अद्भुत। जरूरत ऐ ऐसी बोल्ड लेडीज दी, ऐसी सच्ची सोच दी। बिल्कुल स्हेई आखेआ हरीश कुमार साहब ने। प्रीति अंकुश गुप्ता साहब, proud moment for Bright Career High School. Rama Gupta ji, मेरियां प्रेरणा और मेरे अक्खरें दियां माध्यम, मेरियां प्रिय शिक्षिका मैडम रमा गुप्ता जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, welcome, तुंदा स्वागत करा करदियां न। बड़े सारे कमेंट जेह्ड़े बिच अस फ्ही परतियै कोशिश करगे। सुषमा देवी जी, तुंदियां, मैं समझी सकना कि सरपंच न। सुषमा देवी जी, वेल डन लिखा करदियां, तुंदा स्वागत करा करदियां न। अद्भुत ऐ मैडम जी, तुस दिक्खा करदे ओ कि तरतीबबद्ध तरीके दे कन्नै इसलै समें दे बिच कमेंट आई चुके दे न। इन्ना प्यार, इन्ना सम्मान कि'यां अर्जित कीता जंदा ऐ? केह् एह्दा माध्यम ऐ? असेंगी बी तुस थोह्ड़ा जेहा सनाओ। मैं बस तुसें जो बी सनाया, बिल्कुल सच्चा सनाया। साढ़ा ते मतलब अस ते बिल्कुल जीरो कोला स्टार्ट कीते दा। क्या बात है। एह् ते सारा सैह्योग सारे लोकें दा, साढ़े इर्द गिर्द जिन्ने बी ग्रां न ना, साढ़ा गढ़ी रैंबल ऐ, जिब थाती ऐ, जां ओह्दे कोला अग्गें ग्रां न, मलाड़ ऐ, गरनेई ऐ, सिर्फ उं'दा गै योगदान ऐ। बाकी साढ़ा ते लैवल पैह्लें बी जीरो हा ते हून बी उं'दे बिना कुछ मुमकिन निं हा। क्या बात है। अगर उं'दा साथ निं होंदा हा ते कुछ मुमकिन निं हा। उं'दा गै साथ ऐ, थुआढ़े लोकें दा। में याद आई इक गल्ल, थुआढ़े पिता जी इक दिन गे हे साढ़े स्कूल। क्या बात। उ'नें मेरे सिरै पर हत्थ रक्खियै मिगी आशीर्वाद दित्ता हा, मिगी अज्ज याद आई ओह् गल्ल। ते उ'नें एह् गल्ल, पीटीएम, पेरेंट टीचर मीटिंग ही, उ'नें मेरे सिरै पर हत्थ रक्खेआ, उ'नें आखेआ, "पुत्तर, तू कामयाब जरूर होना ऐ।" और मिगी अज्ज ओह् याद आया, जिसलै में थुआढ़े अंदर आई ना, ते मिगी याद आया, में आखेआ, उ'नें मिगी आशीर्वाद दित्ता, लेकिन उसलै असेंगी एह् थोह्ड़े पता कि साढ़ा इ'यां मेल होना ऐ। जी, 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 बड़ा बेहतरीन, अद्भुत ऐ। उ'नें आशीर्वाद दित्ता हा मिगी। में शायद एह्, में अपने हस्बैंड गी दो तिन्न बार सनाया, में आखेआ, ओह् आए हे, उ'नें पक्का मिगी आशीर्वाद दित्ता हा कि तुस, इक दो उ'नें टिप्स बी दित्ते असेंगी, नेईं, तुस इ'यां बी करा रो, और आशीर्वाद देइयै आए हे कि इ'यां सिरै पर हत्थ रक्खेआ, ते ओह् आशीर्वाद मिगी अज्ज बड़ा याद आया। क्या बात है, अद्भुत है मैम, तुसें साढ़े हिरदे गी बी जेह्ड़ा ऐ झकझोरियै रक्खी दित्ता कि सम्मान और आदर जेह्ड़ा ऐ, एह् सौखा नेईं अर्जित कीता जंदा ऐ। एह्दे गल्ला बी बड़ी मेहनत जेह्ड़ी ऐ कीती जंदी ऐ। किन्ना प्यार कमेंट्स दे माध्यम दे कन्नै अगर तुसें गी मिला करदा ऐ, एह्दे पिच्छे तुंदी कीती दी सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ा बड्डी भूमिका जेह्ड़ी ऐ नभा करदी ऐ। मैडम जी, किश समाजिक सवाल तुंदे कन्नै करने न और खास तौर दे उप्पर अज्ज दी पीढ़ी दे उप्पर आधारित सवाल न। पैह्ले ते अस तुंदे कोला पुच्छना चाह्न्ने आं कि रियासी दे बिच बचपन कैसा गुजरे दा? अपना बचपन तुस सनाओ कि धियें दा बचपन बड़ा खूबसूरत और अनोखा, किकलियां खेढदे बचपन गुजरदा ऐ। कैसा बचपन जेह्ड़ा ऐ मैडम जी तुसें गुजारेआ? साढ़ा जेह्ड़ा बचपन हा ना, मतलब उस टाइम कुछ अलग गै तौर तरीके हे। जी, जी, जी। मतलब असें हर चीजै, मतलब पाबंदियां हियां। जी। धियें गी बड़ियां पाबंदियां हियां। सारे पासै बरादरी भाईचारा रौंह्दा हा, कुतै बाह्र ज्यादा जाना होऐ ते डर लग्गी जंदा हा, भी ताए दा मुड़ा बाह्र खड़ोते दा, उ'न्नै डांटना, "कुड़िये, बाह्र, बाह्र कुत्थै फिरा नी?" क्या बात। लेकिन अजकल चेंजिंग आई दी, अजकल कुड़ियां बड़ा पढ़ी लिखियै गेदियां, बहुत ज्यादा टैलेंटेड न, बहुत ज्यादा इंटेलिजेंट न, हर फील्ड च अग्गें न। अजकल दा दौर ते पराना दौर बड़ा फर्क पेई दा। जी। लेकिन साढ़ा बी जेह्ड़ा बचपन ऐ, बड़े अच्छे तरीके कन्नै गुजरे दा, और असेंगी उसलै उ'ऐ चीजां बड़ियां अच्छियां लगदियां हियां। किस तरीके दियां खेढां जेह्ड़ियां हियां होंदियां बस हियां? उस तरीके दियां खेढां हियां कि कुतै लूता खेली ओड़ेआ, पता निं तुसें डोगरी आह्लें ते पता होना सारा। बिल्कुल। गुड्डियां लेई लेइयां गोदी च, उ'नेंगी कुतै फ्राकां लोआइयां, कुतै कुछ लाया, कुतै कंघियां पाइयां, बस इ'यै कम्म साढ़े होंदे। होर ज्यादा कोई खेढां नेईं होंदियां साढ़े टाइम। कुड़ियें गी थोह्ड़ा पाबंदी च रक्खेआ जंदा हा उस टाइम। बड़ा बेहतरीन, हां। लेकिन अद्भुत जीवन हा। बहुत मजेदार जीवन हा, बहुत प्यार मिलदा हा अपने मां प्यो कोलू। ते मतलब उस टाइम केह् होंदा हा कि बड्डियां बड्डियां फैमिलियां होंदियां हियां, लार्ज फैमिलियां होंदियां हियां, जी। चार चार भैनां, दो दो त्रै त्रै भ्राऽ, इन्ना कोई मतलब जि'यां अजकल बच्चें कन्नै है ना, उस टाइम साढ़े टाइम इन्ना नेहा। जी। लेकिन ओह्दे च बी बड़ा गै संदोख हा, क्या बहुत गै प्यार हा, मां प्यो कोलू बहुत प्यार मिलदा हा। और बहुत गै संस्कारी बच्चे हे। और खास करियै में जरूर आखङ कि साढ़े डोगरें दे बच्चें बिच बहुत संस्कार भरे दे न। क्या बात। बहुत संस्कार भरे दे न। में जित्थै तगर दिक्खेआ कि डोगरें दियां धियां, डोगरें दे पुत्तर बहुत संस्कारी न। साढ़ा स्कूल ऐ ना, मतलब अस जिसलै छुट्टी होंदी, में अपना पर्सनल तुसेंगी दस्सनी आं, असें जिसलै छुट्टी होंदी ते अस आखने भई छुट्टी होई ते चलो, लेकिन असें छोटे छोटे बच्चे साढ़े गले मिली जंदे। जी, क्या बात। और पैरें पेई जंदे। जी, जी, जी। और केईं बाह्रों दिखदे, आखदे, "तुसें ते बड़े संस्कार भरे दे न बच्चें बिच।" जी, जी। अज्ज बी बच्चें बिच उ'ऐ संस्कार न, मतलब बड़े अच्छे संस्कार न बच्चें बिच। जी। बच्चें गी एह् पता कि बड्डें कन्नै कि'यां पेश आना। ते केइयें जगहें दिक्खने आं कि एह् संस्कार नेईं हैन, और में चाह्न्नी आं कि साढ़े बच्चें बिच ओह् संस्कार जरूर आने चाहिदे। मैडम जी, गल्ल करचै। इज्जत, हां जी, जी, जी। बच्चें गी, बड्डें गी इज्जत देना छोटे बच्चें गी जरूर आनी चाहिदी। क्या बात। और अगर बड्डे गी कुसै इज्जत दिंदा ना बच्चा, ते ओह्दे कोला आशीर्वाद गै निकलदा। और ओह् आशीर्वाद, जि'यां में तुसेंगी हून सनाया कि उ'नें, थुआढ़े पिता जी ने मिगी आशीर्वाद दित्ता हा, ते उं'दा आशीर्वाद अज्ज असेंगी लग्गेआ। क्या बात है, बड़ा बेहतरीन सनेहा ऐ। मैडम जी, जि'यां तुसें गल्ल कीती कि बचपन अद्भुत हा, संस्कारवान बचपन हा, और माता पिता कोला दा अगर सुविधा नेईं हियां, इन्ने उपकरण नेईं हे, लेकिन प्यार बहुत मिलदा हा। लेकिन अज्ज अस दिक्खा करने आं मैडम जी, कुतै ना कुतै बचपन जेह्ड़ा ऐ ना, ओह् ध्वस्त होआ करदा ऐ। बिल्कुल। बचपन जेह्ड़ा ऐ ना, ओह् महदूद होआ करदा ऐ इक कमरे तक्करा दा। बिल्कुल। अज्ज अस बच्चें गी बचपन निं देआ करने, खेढां निं देआ करने, संस्कार निं देआ करने, उपकरण देआ करने आं, जेह्दे बिच सारें कोला बड्डा नुकसान होआ करदा फोन दा। बिल्कुल। एंड्रॉयड फोन होई गेआ, उपकरण होई गे। अज्ज बच्चें गी अस लैपटाप देआ करने आं, होर केईं किस्म दे उपकरण देआ करने आं, जरूरी बी ऐ। पिछले दिनें कोविड दे बिच बड़ा बड्डा दौर ऐसा बीतेआ कि इं'दे उप्पर गै ते सारा दारोमदार हा पढ़ाई दा। लेकिन अज्ज बच्चें दा नुकसान एह् होआ करदा कि बच्चें दा रौह्ना, बौह्ना, खाना, पीना, सौना, बौह्ना सब मोबाइल कन्नै होई गेआ, जेह्दे कन्नै बच्चे फ्रस्ट्रेशन दे शकार होआ करदे न। तुसें बहुत अच्छा सवाल और पुच्छेआ। में सवाल पूरा तुसें सनाई लैना कि इक ऐसी दुविधा बनी चुकी दी ऐ कि बच्चे फ्रस्ट्रेशन च जा करदे, फिजिकल खेढें कोला दूर होआ करदे न, दूर होआ। जिंदे कन्नै कि शारीरिक तंदरुस्ती औनी ही। बिल्कुल। ओह् ज्ञान आस्ता आस्ता विलुप्त होआ करदा। केह् सनेहा देना चाहगे तुस मोबाइल दे गल्ला और फिजिकल खेढां किन्नियां जरूरी न? मतलब, केह् आखना चाहगे? में तुसेंगी इक चीज दस्सनी ऐ कि जिसलै कोरोना आया ना, जी। ओह्दे कोला पैह्ले जेह्ड़े बच्चे हे ना, जी। ओह् कुछ अलग हे। जी। कोरोना दे बाद बच्चे एह्दे पर निर्भर होई गे, मोबाइल उप्पर, जी। एंड्रॉयड फोन उप्पर। हून उ'नें बच्चें गी केह् करना कि उत्थूं फोन परू कड्ढना बहुत मुश्कल होई दा। जी। इक साढ़ा अपना एक्सपीरियंस निं ऐ, हर स्कूल दा जां हर पेरेंट्स दा इ'यो ऐ कि बच्चे मोबाइल छोड़दे गै निं हैन। जी, बिल्कुल। और साढ़ा एह् ऐ कि अस पैह्ले जिसलै बच्चा स्कूल आंदा, अस पैह्ले सारें कोला पैह्ले ओह्दी तलाशी लैने कि ओह्दे कोल मोबाइल निं ऐ। अगर मोबाइल ऐ, केईं बारी केह् होंदा कि बच्चे जंदे मेटाडोरें जंदे जां कि'यां जंदे, ते उ'नें घर थोह्ड़ा मैसेज देना होंदा कि अस निकली गे आं। जी। चलो, ओह्दे लेई अस केह् करने, ऑफिस च गै जमा कराई ओड़ने कि जिसलै ओह् औंदे, छुट्टी होंदी बच्चें गी, ते उसलै अस उ'नेंगी मोबाइल जेह्ड़ा देई ओड़ने आं। जी। और बच्चें गी मोबाइल चों कड्ढना बहुत जरूरी ऐ, क्योंकि बच्चा पूरे तरीके कन्नै इस फोन उप्पर गै डिपैंड होई दा। जी। कोई बी चीज ऐ जेह्ड़ी ऐ, कुछ पुच्छो, क्वेश्चन अगर पुच्छो कि फलानी चीज कि'यां ही, ते सारे पैह्ले गूगल खोलदे ते इक जेह्ड़ी मैमोरी ऐ बच्चे दी, ओह् इन्नी स्ट्रांग लॉस होआ दी। जी। इन्नी स्ट्रांग गेदी, बच्चा याद गै निं कुछ करदा ऐ। क्या बात। सिर्फ गूगल पर दिक्खी, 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 दिक्खी। और में हर इक पेरेंट्स गी आखङ कि मोबाइल कोलू बच्चें गी दूर करो और बच्चें गी खेलने आह्ले पासै टाइम। क्या बात है, क्या बात। बच्चा खेलग, बधग, इक हेल्दी होग, ते बच्चा अपने आप पढ़ाई च बी बड़ा अच्छा इंप्रूव होई जाना। बहुत बेहतरीन। बच्चें गी खेल बहुत जरूरी ऐ कि अस 24 घैंटे जेह्ड़ा ऐ कि बच्चा, भाई, मोबाइल च गै बिजी रौंह्दा, जां कोई मां कोई कम्म करदी ऐ ते बच्चे गी मोबाइल देई ओड़दी ऐ, "तूं बौह् मोबाइल लेइयै ते में फलाना कम्म करी लैन्नी," कि ओह् कुतै ना कुतै उस बच्चे उप्पर बहुत गै बुरा असर पौंदा। क्या? इसलेई मोबाइल कोलू बच्चें गी दूर रक्खो और खेलने गी भेजी ओड़ो, "जा खेली आ भाई, कुछ निं होंदा, खेलियै आ।" बच्चा थुआढ़े कोला अपने आप पानी बी मंगग, खाना बी मंगग, दुद्ध बी मंगग, और जिसलै ओह् मंगग, ओह् हेल्दी होई जाग, ओह् पढ़ने च बी बड़ा इंप्रूव होई जाग। एह्दे लेई बच्चें गी खेलने दी बहुत जरूरत ऐ। क्या बात। खेलग ते अपने आप फिट होई जाग। बमारियां जेह्ड़ियां बच्चें गी लग्गा दियां, इन्नियां इन्नियां भयानक बमारियां जेह्ड़ियां लग्गा दियां न, ओह्दा मेन कारण केह् ऐ? एह् सिर्फ मोबाइल। क्या बात, बड़ा बेहतरीन सनेहा दित्ता ऐ मैडम होरें, और किन्ना बेहतरीन और विस्तार दे कन्नै सनेहा दित्ता ऐ कि इस मोबाइल थमां दा बच्चें गी थोड़ी दूरी बनाओ। मोबाइल जरूरी बी ऐ, लेकिन एह्दा कम से कम समां निर्धारित करो कि किन्ना समां बच्चे गी मोबाइल देना, किन्नी जरूरत ऐ। लेकिन खेढां जेह्ड़ियां कि साढ़े शरीर गी तंदरुस्त करदियां न, उ'नें खेढें आह्ले पासै बच्चें दी तवज्जो जेह्ड़ी ऐ बधानी चाहिदी ऐ। उ'नें बच्चें गी उ'नें खेढें दे बिच उं'दा रुझान जेह्का ओह् जगाना चाहिदा, ताकि साढ़े बच्चे अगर शारीरिक तौर दे उप्पर मजबूत होङन, मानसिक तौर दे उप्पर मजबूत होङन, ओह् अपनी पढ़ाई, अपना भविष्य और देश गी इक बेहतरीन योगदान जेह्ड़ा ऐ ओह् देई सकदे न, क्योंकि इक गुरु न, गुरु थमां दा इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ अज्ज वितरित होआ करदा ऐ सनेह दे रूप दे बिच। जबरदस्त जेह्ड़ा ऐ, अद्भुत सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जा करदा ऐ। मैडम जी, मोबाइल दे कन्नै कन्नै गै मोबाइल दा इक होर नुकसान होआ करदा। हां जी। तुस दिक्खा करदे ओ, तुस बी दिखदे होगे, अज्ज पारिवारिक, पैह्ले बड़े बड़े बड्डे परिवार होंदे होंदे हे। बिल्कुल। चाचे ताए सारे किट्ठे रौंह्दे हे और परिवार जेह्ड़े किट्ठे इक दूए दे कन्नै सुख दुख दे जेह्ड़े आखदे न कि इक दूए दा अधिकारी बनदे हे। लेकिन अज्ज बच्चें दे बिच पारिवारिक रिश्तें दी जेह्ड़ी ऐ ना, ओह् मर्यादा मुक्की गेदी ऐ। मोबाइल दे उप्पर सोशल अकाउंट अस दिखचै, उं'दे उप्पर बड़ी लम्मी फैह्रिस्त ऐ दोस्तें दी, लेकिन सच्चे रिश्ते जिं'दे कन्नै परिवार बनदा ऐ, गल्ल करचै, अज्ज बच्चें गी उं'दा पता गै निं ऐ। बच्चें गी एह् निं पता मेरे चाचा, चाची, ताया, ताई, मामा, मामी, बुआ, फुफ्फड़, मासी, मसेइया कु'न न। बिल्कुल। ओह् रिश्ते जेह्ड़े न, ओह् कुतै ना कुतै अपनी अहमियत गवाई बैठे बच्चें दी नजर दे बिच। और माता पिता अपने मसरूफ न अपने कारोबार च, अपनी नौकरी च। किन्ने जरूरी न एह् संस्कार, एह् ज्ञान बच्चें गी देना, इस मोबाइल थमां बाहर निकलियै परिवार दा? क्या आखदे? तुस बिल्कुल स्हेई आखेआ तुसें। अजकल बच्चें गी रिश्ते दा पता गै निं ऐ। जी। मतलब, अगर कोई बड़ा गै सक्का रिश्तेदार आई जाग ना, बच्चे हिंदी च गै बोलदे, डोगरी ते बच्चें गी आंदी गै निं ऐ। जी, ते में ते सारें गी इ'यै सनेहा देङ कि बच्चें गी अपनी भाशा जरूर सखाओ, डोगरी जरूर सखाओ। क्या बात है। ताकि बच्चे दी एह् पहचान होऐ कि बच्चा कोई डोगरा ऐ। जी। ते बच्चे गी, मतलब, रिश्तें दा पता गै निं ऐ कि कौन रिश्ता है। अच्छा, ये तो कहीं देखा है, पता नहीं कौन है, ये क्या रिश्ता है। जी, जी। मोबाइल च इन्ने व्यस्त होई दे न कि बच्चें गी रिश्ते दी पहचान बी निं रेही दी ऐ। और केह्ड़ा रिश्ता केह् ऐ, मामा तो है, बट मामा होता क्या है? जी। क्या मामा माँ का भाई है या बाप का भाई है? क्या बात है। इस चीज दा बच्चें गी कोई पता नहीं। जी, जी। और एह् बच्चें गी नॉलेज देना बहुत जरूरी ऐ। एह् बी जरूरी ऐ कि बच्चें गी पता होना चाहिदा कि केह्ड़ा रिश्ता कोह्दे कन्नै केह् ऐ साढ़ा। मैडम जी, गल्ल करचै ते तुसें रिश्तें दे उप्पर गल्ल रक्खी, हां जी। लेकिन मसरूफियत इन्नी होई चुकी दी, पैह्ले बड़ा आखदे नी कि बेह्ला टाइम, अस उ'नेंगी पराने आखदे कि बेह्ला टाइम, लेकिन ओह् बेह्ला निं हा, ओह् मशक्कत करियै अपने आप गी साबत करने आह्ले लोक हे, लेकिन अपने बच्चें गी संस्कार दिंदे हे। अज्ज दौर आई गेआ, पैसे दा दौर ऐ, पैसा बी जरूरी ऐ चलन दे लेई, समाज दे बिच चलने दे लेई। लोक मजबूर न, कोई कारोबार च मजबूर ऐ, कोई नौकरी च मजबूर ऐ, बच्चें गी समां निं देई सका करदे। बच्चें गी किन्ना जरूरी ऐ अपना समां देना, ओह्दे लेई तुस केह् आखगे कि अपने बच्चें दे कन्नै इक समां स्पैंड करना, बच्चें दे कन्नै समां गुजारना इसलै दे दौर दे बिच किन्ना जरूरी ऐ? नेईं, ओह् थुआढ़ी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। बच्चें कन्नै टाइम बिताना बहुत जरूरी ऐ, लेकिन एह् ऐ कि में कुतै ना कुतै मां प्यो कन्नै बी पूरी तरह कन्नै सैह्मत आं कि अजकल ऐसा दौर आई दा कि परिवार चलाना गै इंसान लेई इक बहुत मुश्कल होई दा। जी। दोए जने बड़ी मेहनत करदे न ते फिर परिवार दा जेह्ड़ा गुजारा होई सकदा ऐ। जी। लेकिन फिर बी साढ़े कोल टाइम बड़ा होंदा ऐ, ऐसी कोई गल्ल निं ऐ। रातीं दे सारे जने कट्ठे होंदे न, जी। बच्चें कन्नै बेहियै जेह्ड़ा ऐ, जरूर घैंटा, अद्धा घैंटा बेहियै बच्चें गी सारा कुछ समझाना चाहिदा कि साढ़ा केह्, मतलब, रीति रिवाज केह् न, जी। साढ़ा बौह्ना उट्ठना कोह्दे कन्नै होना चाहिदा, साढ़े लेई अच्छा केह् ऐ जिंदगी लेई, साढ़े लेई बुरा केह् ऐ जिंदगी लेई। एह् संस्कार देना बी इक मां प्यो दा गै कम्म ऐ। क्या बात। और मां प्यो दे गै संस्कार जेह्ड़े न, अग्गें चलदे न। अद्भुत। बच्चा जिन्ना अपने मां प्यो गी अपना गुरु जां अपना फ्रेंड मनदा ना, शायद गै ओह् कुसै होर गी मनदा होग। और मां प्यो गै बच्चें लेई सब कुछ न। मां प्यो जो आखदे ना अपने बच्चें गी, जी। बच्चा उ'ऐ सिखदा। और में चाह्न्नी आं कि हर इक मां प्यो अपने बच्चें गी बहुत अच्छे संस्कार, कम से कम अद्धा घैंटा गै देन, और ताकि साढ़े बच्चे जेह्ड़े संस्कारी बनी जान। और बहुत जरूरत बी ऐ इसलै साढ़े बच्चें गी संस्कार देना, क्योंकि मोबाइल गै दिखदे न और मोबाइल च केईं किस्म दे जेह्ड़े न, गलत जेह्ड़ियां चीजां साढ़े बच्चे सिक्खी जंदे न। जी। और में चाह्न्नी आं कि उं'दे कोला बच्चें गी दूर रक्खना बहुत जरूरी ऐ। अद्भुत सुनेहा दित्ता ऐ कि पैसा कमाना भी जरूरी ऐ, क्योंकि समाज दे बिच निकलने गितै हर जगह दे उप्पर साढ़ी जेह्ड़ी आखदे ना कि साढ़ी अर्निंग ऐ, उ'ऐ कम्म औंदी ऐ, लेकिन साढ़ी अर्निंग ऐ साढ़ी औलाद। औलाद। औलाद गी अगर अस इक बेहतरीन संस्कार दिन्ने आं, साढ़ा भविष्य, साढ़ा बी भविष्य ऐ, साढ़े देश दा बी भविष्य ऐ। अद्भुत सुनेह जेह्ड़े न, ओह् मैडम जी ने दित्ते न कि अपने बच्चें गी समां जरूर देओ, उं'दे मनै दे भाव गी समझने दी कोशिश करो। कदें ना कदें बच्चा बी अपने मनै दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् मां प्यो दे कन्नै सांझी करना चांह्दा ऐ। एह्दे लेई असें उ'नेंगी समां जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर देना चाहिदा। मैडम जी, कुछ होर सुनेह जेह्ड़े न, ओह् मैसेज, कमेंट आए दे न। सर्वज्ञा खजूरिया, सर्वज्ञा खजूरिया, मैं समझी सकना कि तुंदी विद्यार्थी, और ऐसी विद्यार्थी है कि बिल्कुल, मैं सर्वज्ञा खजूरिया दी बी गल्ल तुसेंगी जरूर करङ कि इक बारी साढ़े मलाड़ कोई ना कंपटीशन होया हा, जी, जी। सर्वज्ञा खजूरिया ते सुचक्षी गुमद्यान, जी। दो बेटियां मेरियां गेइयां हियां मलाड़ कंपटीशन लेई। ते होर बी बड़े सारे स्कूल गेदे हे, जी। मगर सर्वज्ञा खजूरिया दा ते सुचक्षी गुमद्यान दा मिगी, मतलब, एह् सुनने च मिलेआ कि इ'नें बच्चें दा ते कोई तोड़ गै निं ऐ। क्या बात, ओह् मेरे लेई बड़ा बड्डा अवार्ड हा। और मैडम जी, मैं तुसेंगी मुबारक देना चाहना कि तुंदी प्रेरणा दे करी इस धी ने सिर्फ डुग्गर प्रदेश दे विच गै नेईं, पूरे भारत वर्ष दे विच, बिल्कुल। प्रांत प्रांत दे विच जाइयै डोगरी मां बोली दा झंडा बुलंद कीता। बिल्कुल। और इक बड़ा बड्डा खिताब जेह्ड़ा ऐ इसने हासिल कीता ऐ। थां थां दे उप्पर जाइयै डोगरी दे विच बाबा जित्तो नाटक जेह्ड़ा ऐ इसने करियै बड़ा नांऽ कमाए दा ऐ। लिखा करदी है, "Welcome ma'am, JK Dogra Artist Promotion Group में आपका बहुत बहुत स्वागत है।" एह् बी इक स्टार जेह्ड़ा ऐ, जी। जिब च पैदा होया। क्या बात है, क्या बात है। एह् मैं, मतलब, मैं तुसेंगी आखां कि उब्भरियै बहुत अग्गें तकर जाना ऐ। क्या बात। एह् मेरा अपने मनै दा विश्वास ऐ। क्या बात है, बहुत और मैं इसी दिक्खे दा कि एह् बेटी किन्नी होनहार ऐ। बहुत बहुत धन्यवाद। मैं सर्वज्ञा खजूरिया जी दा बी मता मता स्वागत करना। हरीश सर इक बारी फ्ही परतियै इक बेहतरीन कमेंट करा करदे न, "Education and sports are required for young generation and excellent message from principal, Bright Career High School, Garhi," कि स्पोर्ट्स, एजुकेशन दे कन्नै कन्नै गै स्पोर्ट्स जेह्ड़े न, खेढां जेह्ड़ियां न, ओह् बड़ी जरूरत ऐ साढ़ी नौजवान पीढ़ी दे लेई, क्योंकि खेलेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया। इसलै साढ़े माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी दा बी बड़ा बड्डा संकल्प ऐ कि जिसलै खेढग ते अग्गें बधग। तां बड़ा बेहतरीन उस स्नेह गी अपने अंदाज दे कन्नै, अपने अक्खरें दे कन्नै सजाया ऐ हरीश कुमार साहब ने। मैं मता मता धन्नवादी आं, मशकूर आं सर तुंदा और तुंदी इस सोच दा। मता मता स्वागत। विक्रम सिंह साहब, "Great ma'am, when a going gets tough, gets going," बड़ा जबरदस्त कमेंट लिखे दा ऐ। ओह्दे बाद सविता गांधी जी कमेंट लिखा करदियां न, "जय माता दी ma'am, I am Savita, very smart principal." बेहतरीन। एह् तुंदी कोई अध्यापिका न और कमेंट करा करदियां न और बेहतरीन कमेंट ऐ, बेहतरीन। मीनाक्षी शर्मा, "Great personality, very hard working," लिखा करदियां न। नेहा शर्मा जी कमेंट करा करदियां न, "Proud daughter and great lady." ओह्दे कन्नै श्याम लाल भारद्वाज साहब, मैं श्याम लाल भारद्वाज साहब दी गल्ल करां, हां जी, तां एह् बैंक ऑफ इंडिया दे बिच्चा सीनियर मैनेजर रिटायर न और इक प्रसिद्ध समाज सेवक न। लिखा करदे न, "संदीप जी नमस्कार, और अज्ज दियां आई दियां मेहमान मैडम जी दा मता मता स्वागत। बहुत सुंदर, अद्भुत कोला अद्भुत स्नेह जेह्ड़े न ओह् मैडम देआ करदियां न।" ओह्दे कन्नै गै भारती शर्मा जी, "Proud of you, Seema ma'am, principal, Bright Career High School, Garhi. I have worked under her. She is very hardworking, kind and bold. She is also a social worker." समाज सेवक दे तौर दे उप्पर बी कोई कसर जेह्ड़ी ऐ ओह् मैम ने निं छड्डी दी ऐ, लिखा करदियां न भारती शर्मा जी। ओह्दे कन्नै गै आरती साहनी जी दे कमेंट आवा करदे न और बड़े सारे कमेंट। सरपंच छोटू जी वैरी नाइस लिखा करदे न। धीरज शर्मा जी, "Great ladies, very hard working and supportive," लिखा करदे न। अमित जी स्वागत करा करदे न। ते जिंदे मैं कमेंट नेईं पढ़ी सकेआ, माफी बी चाहगा उंदे कोला, क्योंकि इन्ने कमेंट न कि इन्ने कमेंट पढ़ना साढ़े लेई असंभव न। समां जेह्ड़ा ऐ ओह् इजाजत नेईं दिंदा ऐ। सुनीता पुरी जी, तुंदे रियासी थमां दा कमेंट आया, पढ़ना बड़ा लाजमी ऐ। रियासी दी इक धी, डुग्गर दी धी, जेह्ड़ी कि समाजिक और आध्यात्मिक दोनें खेतरें दे विच बड़ा बड्डा अपना सहयोग देआ करदियां न। लिखा करदियां न, "जय माता दी, बहुत ही अच्छा प्रोग्राम है मैम, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार है, अद्भुत स्नेह तुस देआ करदियां ओ।" तुंदा स्वागत करा करदियां सुनीता पुरी जी। मैं सुनीता पुरी जी दा बी मता मता स्वागत करना। ओह्दे कन्नै गै साढ़े उधमपुर दियां प्रसिद्ध समाज सेविका और ओह्दे कन्नै गै पेशे थमां दा वकील, नारी सशक्तिकरण दे लेई इक बड़ा बड्डा इसलै योगदान देआ करदियां न समाज दे विच, सुहानी विशाल कटोच जी, एडवोकेट सुहानी विशाल कटोच जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "नमस्कार दीदी जी, बड़ा उत्तम विचार ऐ तुंदा, हर इक विचार बड़ा उत्तम ऐ।" मैं एडवोकेट सुहानी विशाल कटोच जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै राजकुमार डोगरा साहब जय माता दी लिखा करदे न। संतोष कुमारी जी तुंदा स्वागत करा करदियां न। "बहुत बढ़िया, proud of Harish sir family," लिखा करदे न विकास कैटरर साहब। मैडम जी, हून गल्ल करचै तां खान पान आह्ले पासै गी अस आई जाचै, क्योंकि गल्ल चला करदी ऐ, विकास कैटरर जी दा कमेंट आया ऐ, तां उत्थुआं दा मिगी आई गेआ कि खान पान बी इसलै बच्चें दा जेह्ड़ा ऐ ना, कुतै ना कुतै ओह् बिगड़दा जा करदा ऐ। बिल्कुल। तुस अज्ज दिक्खा करदे ओ कि बड़ी तादाद दे विच जिसलै थुआढ़े कोल बच्चे औंदे न, लेकिन बच्चें दे बिच खाने पीने दे प्रति ओह् योग्यता नेईं रेही, ओह् खाने दी कैपेसिटी नेईं रेही। घरेलू खाने कोला दूर निकलियै बच्चे बाह्रले खाने दे उप्पर ज्यादा तवज्जो देआ करदे न, जेह्दे करी कि बच्चें दा विकास जेह्ड़ा ओह् रुका करदा ऐ। केह् आखगे तुस ओह्दे बारे च? हां, सर, तुसें बड़ा अच्छा गै सोआल पुच्छेआ मिगी कि एह् ते चर्चा साढ़े स्कूल होंदी रौंह्दी आए दिन। जी। मतलब बच्चा टिफन बापस लेई गेआ। जी। बच्चा मतलब रुट्टी निं खंदा, बड़ी भुक्ख घट्ट लगदी। जी। मतलब हून केह् होंदा कि असें फिर आई जाइयै केह् आखना कि टीचरें गी आखना भी बच्चा रुट्टी खाइयै की निं गेआ। जी। टीचरें आखना कि ये बोलता नहीं खानी है, मुझे भूख नहीं है। फिर आई जाइयै में ते मेरे पति देव होर एह् चीज सोची, भाई, इ'नेंगी खड़ाओ थोह्ड़े हारे। क्या बात है, थोड़ा इ'नें ग्राउंड च भेजो, एह् थोह्ड़े खेलन, इ'नें अपने आप रुट्टी मंगनी। जी। जिसलै बच्चें गी असें केह् कीता कि मार्निंग असैंबली च गै अस पैह्ले योगा बगैरा स्टार्ट कराई ओड़ने। जी। जिसलै मार्निंग असैंबली होंदी, एक्सरसाइज बगैरा करदे बच्चे, जेल्लै बच्चे मॉर्निंग असैंबली स्टार्ट होनी, जेल्लै स्टार्ट कीती ना, जेल्लै असें, ते बच्चे चक्कर खाइयै थल्लै पेई जान। जी। किन्ने किन्ने बच्चे, 15-15, 20-20 बच्चे जाइयै ते उं'दे च ओह् कैपेसिटी निं रेही बच्चें दी। कैपेसिटी निं बच्चें गी खड़ोने दी बी, शक्ति निं आई। फिर योगा स्टार्ट कीता, मतलब एक्सरसाइज स्टार्ट कीती। फिर ओह्दे बाद गेम पीरियड स्टार्ट कीते, बच्चे खेलदे। हून जिसलै खेलियै औंदे ना, तुस यकीन मनगे, तुस आपूं बड़े एक्सपीरियंस रखदे ओ। हून टिफन इ'यां खोलदे और खंदे ते खत्म करियै ते फ्ही सारे बंद करी ओड़दे डब्बा। क्योंकि एह् भुक्ख दी बी इक साढ़ी बॉडी दी नीड ऐ। जेल्लै साढ़ी बॉडी मंगदी ऐ कि असें कुछ खाना चाहिदा, ते ओल्लै गै अस खाई सकने आं। जबरदस्ती किश निं होंदा। एह् खंदे की निं हैन? जां ते फिर केह् खंदे न कि बच्चे गी एह्, मतलब, बजारू चीजां बड़ियां पसंद न। जी, बिल्कुल, बिल्कुल। कुरकुरे, लेज, इं'दे कोला बी टोटली बच्चें गी दूर रक्खो। जे तुसें बच्चें दी ग्रोथ चाहिदी ऐ, ते बच्चें गी साढ़ी अपनियां सब्जियां, दालां खलाओ, रोटी, कनक दी रोटी खलाओ, चावल खलाओ, एह्दे कन्नै गै देहीं, पनीर, जेह्ड़ियां साढ़ियां देसी चीजां ना, जेह्ड़ियां साढ़े इर्द गिर्द उगदियां, उं'दे कन्नै गै बच्चे साढ़े ना शूरवीर बनने। क्या बात, क्या बात। उं'दे कन्नै गै बच्चे साढ़े बड़े दलेर, बड़े होनहार, शूरवीर बनने न, बड़े दिमागी तेज बनने न। बाकी इ'नें चीजें च रक्खे दा कुछ निं ऐ, एह् ते बर्बादी न। और जेह्दे कन्नै बच्चें गी चक्कर, मतलब, जेल्लै अस छोटे छोटे हे ते असेंगी पता बी निं हा कि चक्कर नां दी बी कोई चीज होंदी ऐ। जी। लेकिन अज्ज तुस दिखगे ना, एह् चीजां खाई खाइयै बच्चें गी सिर्फ चक्कर आवा दे, कुतै गी कुछ होआ दा। इ'नें चीजें कोला बच्चें गी दूर रक्खना बहुत जरूरी ऐ। क्या बात। और खेल कूद च बच्चे जाङन ते अपने आप उ'नेंगी भुक्ख बी लगदी। और एह् जेल्लै बी असें स्टार्ट कीता, बच्चे अपने आप टिफन मंगदे, खोलदे, खाइयै ते फिर जंदे घर। घरै आह्लें गी किस तरीके दा मैसेज देना चांह्दे ओ बच्चें दी इस डाइट दे प्रति? क्योंकि बच्चें दी डाइट जेह्ड़ी ऐ ना, ओह् कुतै ना कुतै अज्ज चेंज होंदी जा करदी, तब्दील होंदी जा करदी कि ओह् पौष्टिक आहार जेह्ड़ा घरै दे बिच त्यार होंदा, तुसें बेहतरीन उसी सनाया। लेकिन मैं चाहगा, क्योंकि तुस इक गुरु ओ, संचालित करा करदे ओ इक बड़ा बड्डा विद्यालय, जित्थै कि काफी सारे बच्चें गी तुस दिखदे ओ, पेरेंट्स गी केह् आखना चांह्दे ओ कि अपने बच्चे गी किस तरीके दा आहार जेह्ड़ा ऐ ओह् घरै दे बिच देना चाहिदा और बच्चें गी अवेयरनेस बी देनी चाहिदी? मतलब, में ते इ'यै सनेहा देङ सारियें मावें गी कि अपने हत्थें च जेह्ड़ा तुस पकाई सकदियां ना, जी। ओह्दे कोला ज्यादा उत्तम आहार होर कोई होई निं सकदा। कि जेह्ड़ा मां दे हत्थों निकली ना रुट्टी, ओह् बड़ी गै साफ सुथरी होनी ऐ और बहुत गै पौष्टिक होनी ऐ। उ'ऐ देओ बच्चें गी। अपने साढ़ियां सब्जियां बहुत ही पौष्टिक न, साढ़ियां कनक दी रोटी जेह्ड़ी ऐ बहुत अच्छी ऐ। चावल ते चलो बच्चा घर आइयै खाग, अगर टिफन बी पैक करदियां ना, जी। ते इ'यै चीज टिफन च पैक करन ताकि बच्चा खाइयै हेल्दी बने। क्या बात, बेहतरीन, अद्भुत सनेहा दित्ता ऐ। और एह् मैसेज जेह्ड़ा ऐ तुं'दे अपने बच्चे दे लेई ऐ, इक अध्यापिका और इक आखदे ना कि बड़े सारे बच्चे दे पूरे व्यक्तित्व गी पंछाने दा ऐ कि बच्चा केह् सोचदा ऐ और बच्चे गी किस तरीके दे आहार दी जरूरत ऐ। मैडम जी ने बड़े विस्तार दे कन्नै सनाया ऐ। मैडम जी, हून इक होर गल्ल जेह्ड़ी ऐ ना, ओह् संस्कृति दे कन्नै जुड़ी दी तुं'दे कन्नै अस सांझी करन लगे आं और सवाल पुच्छन लगे आं कि ध्यारें दे उप्पर गल्ल करचै। तुस हर ध्यार गी अज्ज अस दिक्खा करदे ओ, चाहे ओह् राश्ट्री ध्यार ऐ, चाहे सांस्कृतिक ध्यार ऐ, उसी स्कूल दे बिच बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै बच्चें दे कन्नै सांझा करा करदे ओ, ऑर्गेनाइज करा करदे ओ। लेकिन कुतै ना कुतै अस दिक्खा करदे आं, बड्डे ध्यारें दा बच्चें गी ज्ञान ऐ। जेह्ड़े कि अस गल्ल करचै, देआलियै दा पता ऐ, होलियै दा पता ऐ, रक्खड़ियै दा पता ऐ, लोह्ड़ियै दा पता ऐ, बसाखी दा पता ऐ, बड्डे ध्यार न। लेकिन कुछ ऐसे ध्यार न जेह्ड़े कि विरसा न साढ़े बजुर्गें दा, असेंगी थ्होए दा, विरासत थ्होई दी ऐ। और अज्ज बी तुस बी घर अपने मनांदियां उ'नेंगी, मावां मना करदियां, लेकिन बच्चें दे बिच उं'दा ज्ञान जेह्ड़ा ऐ, ओह् आस्ता आस्ता विलुप्त होआ करदा ऐ। किन्ने जरूरी न ओह् ध्यार और उं'दा ज्ञान बच्चें गी देना। जि'यां कि अज्ज अस गल्ल करचै बच्छ दुआ, इक ध्यार, ऐसा ध्यार, और ओकेजनली ओह्दे च मौसमी जेह्ड़े न ओह् खान पान बनदे। बिल्कुल। अज्ज अस होली दी गल्ल करचै, अज्ज अस द्रुबड़ी दी गल्ल करचै, भैनें भ्राएं दे प्यार गी बखेरदा इक बड़ा बड्डा ध्यार अज्ज विलुप्ति दी कगार उप्पर ऐ, ओह् ऐ रुट्ट राड़े, जेह्ड़ा कि अद्भुत ध्यार हा। एह् ध्यार आस्ता आस्ता नमीं पीढ़ी कोला दा जेह्ड़े न ओह् विलुप्त होआ करदे न। बिल्कुल। केह् आखगे तुस कि किन्ने जरूरी न एह् ध्यार जेह्ड़े न, बच्चें गी इं'दा ज्ञान देना? नेईं, एह् ते थुआढ़ी बिल्कुल स्हेई गल्ल ऐ कि साढ़े बच्चें गी सब किश पता होना चाहिदा कि साढ़े बजुर्गें दे केह् रीति रिवाज हे, ओह् कि'यां, मतलब, अग्गें अपनी लाइफ जेह्ड़ी ऐ चलांदे हे। और एह् में, थुआढ़ी गल्ल बिल्कुल स्हेई ऐ कि एह् जेह्ड़े ध्यार न लुप्त होई दे न, जि'यां बच्छ दुआ दी तुसें गल्ल कीती ऐ, ते मिगी निं लगदा कि कुसै बच्चे गी इस चीज दा पता होग। जी। ते एह् असेंगी ज्ञान जरूर देना चाहिदा कि इ'नें चीजें दा केह् मतलब, एह् साढ़ी जिंदगी च केह् योगदान ऐ। जि'यां बच्छ दुआ ऐ, जी। बच्छ दुआ ऐ जि'यां इक मतलब भुग्गे दा बर्त होंदा। बिल्कुल, बिल्कुल। ठीक ऐ ना? भुग्गे दा बर्त होंदा कि हून एह् भुग्गे दा बर्त केह् ऐ कि इक मां जेह्ड़ी ऐ अपने बेटे लेई रखदी ऐ। क्या बात, क्या बात। ओह् बेटे लेई रखदी ऐ कि ओह् केह् करदी ऐ कि संकट चौथ होंदी ऐ, बेसिकली दिक्खेआ जा ते ओह् होंदी संकट चौथ। जी। और संकट चौथ दा केह् मतलब ऐ? मां दा इक फाकै रौह्ना जां नेईं खाना कुछ, मतलब केह् ऐ कि बच्चे दे, मेरे पुत्तर उप्पर कोई संकट आंदा ऐ, ओह् एह् बर्त रक्खियै भगवान अग्गें प्रे करदी ऐ कि हे प्रभु, मेरे बच्चे उप्पर कोई संकट निं आवै। क्या बात। एह् उस बर्त दा जेह्ड़ा म्हत्तव ऐ। जि'यां बच्छ दुआ ऐ, जी। ओह् बी इक मां जेह्ड़ी ऐ अपने बेटे लेई रखदी ऐ। जी। जि'यां करवा चौथ ऐ, जी। इक पत्नी अपने पति लेई अटल सुहाग लेई रखदी ऐ। जी, जी। एह् बी चीज जेह्ड़ी ऐ अपने बच्चें गी सनाना बहुत जरूरी ऐ कि साढ़े जेह्ड़ियां इक लेडीज न, मैं फिर ओह् लेडीज पर गल्ल आई जा कि साढ़े इक लेडीज दा किन्ना त्याग ऐ। क्या बात है। अपने बेटे लेई ओह् बरत रखदियां, खंदियां निं कुछ बी, जी, जी, जी। अपने पति लेई रखदियां। बड़ा बड्डा योगदान ऐ इक औरत दा समाज चलाने च। मैं फिर बी इ'यै मैसेज दें कि साढ़े बच्चें गी इ'नें चीजें दा जरूर पता होना चाहिदा। क्या बात है, बड़ा बेहतरीन जेह्ड़ा ऐ मैडम जी ने आखेआ कि एह् ध्यार निं, इं'दे बिच इक ज्ञान ऐ। त्याग ऐ, इक मां दा त्याग ऐ, इक पत्नी दा त्याग ऐ। अद्भुत। कि कि'यां करदियां न अपने परिवार गी जेह्ड़ी ऐ सुख शांति मिलै, उं'दा केह् केह् योगदान ऐ, इक नारी दा केह् केह् योगदान ऐ ओह्दे बिच। किन्ना बेहतरीन सनेहा दित्ता ऐ कि एह् समर्पण दे भाव दे कन्नै त्यार कीते गेदे ध्यार न और इ'नें ध्यारें दी परिभाशा अपने बच्चें गी जरूर सखानी चाहिदी ऐ। संस्कार जेह्ड़े न बच्चें गी मिलदे न कि एह् ध्यार सिर्फ ध्यार निं हैन, इ'नें ध्यारें दे कुछ रहस्य न, ओह् रहस्य अपने बच्चें गी जरूर सनाओ। और अपने घरें दे बिच जिसलै अस इ'नें ध्यारें गी मनाचै तां कम से कम अपने बच्चें गी अपने कोल जरूर खडेरी लैचै, ताकि ओह् विरसा जेह्ड़ा कि साढ़े बजुर्गें असेंगी दित्ता, अगड़ा ओह् पीढ़ी दर पीढ़ी जेह्ड़ा ऐ इस्सै तरीके दे कन्नै चलदा र'वै। मैडम जी, सागर वर्मा साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, प्रसिद्ध समाज सेवक न, लिखा करदे न, "Salute today's guest madam ji, we are so much proud of such dedicated, intellectual and polite personality." अद्भुत, तुसेंगी सुनियै बड़े ओह् गदगद होआ करदे न। रतन फौजी साहब, रतन फौजी साहब मलाड़ दे बसनीक न, प्रसिद्ध समाज सेवक, नीला आकाश नां दी इक बड़ी बड्डी जेह्ड़ी कि एनजीओ चला करदे न और लोक हित दे विच अपना सहयोग देआ करदे न। लिखा करदे न, "अज्ज दे आए दे मेहमान मैडम जी दा मता मता स्वागत। संदीप जी, थुआड़ी मेहनत जिन्नी सिफत कीती जा उन्नी घट्ट ऐ।" मैं आखगा कि साढ़ी सिफत दी ते कोई कीमत नहीं ऐ। कीमत ऐ ऐसे ऐसे लोकें दी प्रेरणा दी, जिंदी प्रेरणा अज्ज समाज गी इक नमां रस्ता जेह्ड़ा ऐ ओह् दस्सा करदी ऐ। मैं रतन फौजी साहब दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ओह्दे कन्नै गै मीनाक्षी जी कमेंट करा करदियां न और हरीश सर दा "Well done, very bold interview" लिखा करदे न। बड़े सारे कमेंट आए दे न, जेह्ड़े जेह्ड़े सामने आवा करदे न, मैं कोशिश करा करना ऐ उ'नें कमेंट्स गी जेह्ड़ा ऐ सांझा कीता जा। संदीप जी "वेरी गुड जॉब" लिखा करदे न। हरीश सर, मैं आखगा सर तुंदा मशकूर आं कि इक मान बधा करदा ऐ तुंदे इस कमेंट दे कन्नै, मता मता स्वागत। मोनिका जी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "एक्सीलेंट वर्क।" सतिंदर कौर, सतिंदर कौर जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। "Principal ma'am proved it that hard work never goes unrewarded" लिखा करदियां न कि रिवार्ड दी बी कोई जरूरत नहीं होंदी, जेह्ड़ी कि इसलै इक संघर्ष और थुआढ़े उप्पर इक जेह्ड़ा ना प्राउड करा करदियां न मैडम सतिंदर जी, मैं उंदा बी स्वागत करना। अमित साहब, "बहुत ही अच्छी प्रिंसिपल है मैम" लिखा करदे न अमित जी। मैं सारें दा बड़ा बड़ा धन्नवादी आं। मैडम जी, हून आखदे ना कि समां 1 घैंटे थमां दा उप्पर होई गेआ ऐ और बड़ा सारा अद्भुत संघर्ष जेह्ड़ा ऐ तुंदे थमां असेंगी सुनने गितै लब्भा ऐ। हून दो त्रै सोआल तुंदे कन्नै होर करने न, उंदे बाद असें अपने दर्शकें कोला दा, डोगरी प्रेमियें कोला इजाजत लैनी ऐ। ओह्दे बिच गै अस गल्ल करचै तां विद्यालय दे उप्पर गै अस जेह्ड़ी एह् चर्चा करने आं कि विद्यालय दे बिच जेह्ड़े कि अस राष्ट्रीय ध्यार न, जी। उ'नेंगी आर्गेनाइज करना, जिसलै अस उ'नेंगी आर्गेनाइज करने आं, किन्ना बच्चें दे बिच जोश दिक्खने गितै लभदा ऐ, किन्ना मसूस करदे ओ कि बच्चें दे बिच जोश जेह्ड़ा ऐ ओह् भरोंदा ऐ, और इ'नें ध्यारें गी असें किन्नी मजबूती दे कन्नै स्कूल दे बिच, अपने विद्यालय दे बिच जेह्ड़ा आर्गेनाइज करना चाहिदा? ते राष्ट्री ध्यारें दी में गल्ल करां ते बच्चे केह् करदे न, उ'नेंगी ना मतलब फोर्सफुली उत्थै लेआना पौंदा। जी। बच्चे मैक्सिमम केह् करदे न कि कोई ऐसा डांस होऐ जित्थै उ'नें खूब नच्चने गी मिलै। जी, जी, जी। लेकिन अस उ'नें जबरदस्ती जेह्ड़े न अपने राश्ट्री त्यहार मनाने लेई आखने आं कि इ'यो मनाने, थुआढ़ा इ'यो कर्तव्य ऐ। और दिक्खो, साढ़े कु'दे कु'दे बलिदान लग्गियै असें आजाद कीता गेदा ऐ, जी, जी। असें उ'नेंगी गै याद करना ऐ। क्या बात है। और अस उं'दे मनै बिच, जिसलै अस उ'नेंगी थोह्ड़ा समझाने, और ओह् बच्चें बिच कुट्टी कुट्टियै देश भावना भरोई जंदी। क्या बात। मगर एह् ऐ कि में तुसेंगी फिर बार-बार इ'यै आखां कि बच्चें गी संस्कार दी जरूरत ऐ। जी। बस अस संस्कार दिन्ने ना जिसलै बच्चें गी, देखो, इस देश के लिए किसने क्या त्याग दिया है, जी, जी, जी। किसने बलिदान दिया है, ते बच्चे फिर बड़े ध्यान कन्नै सुनदे, फिर ओह् रेडी होई जंदे और ऐसा त्यहार मनांदे न कि दिक्खने आह्ले बी फिर। क्या बात, क्या बात है। राष्ट्रीय त्यहार जेह्ड़े कि साढ़े अंदर राष्ट्र दे प्रति इक जज्बा जगांदे न, क्योंकि ओह् इतिहास जिसलै अस पढ़ने आं, अपने बच्चें गी दस्सने आं, जिस इतिहास दे बलबूते दे उप्पर असेंगी एह् आजादी थ्होई दी ऐ, केड्डे केड्डे बड्डे शूरवीर जिनें कि अपने प्राणें दा बलिदान दित्ते दा ऐ, उं'दे बलिदान दी बदौलत अज्ज अस सजग, सुभग और बड़ी, आखदे न कि बड़े इक आरामदायक जिंदगी अपने परिवार दे कन्नै बतीत करा करने आं। ऐसे लोकें गी याद करदे होई ऐसे त्यहारें दी परिभाशा जेह्ड़ी ऐ बच्चें गी जरूर सखानी चाहिदी हर विद्यालय दे बिच। मैडम ने बड़ा अच्छा आखेआ। मैडम जी, इक सवाल छुड़की दा हा, कोरोना। हां जी। कोरोना इक महामारी, आखदे ना कि स्कूल दे कन्नै इक बड़ी बड्डी परेशानी बनी चुकी दी ही स्कूलें दे बिच। कोरोना महामारी जिसने पूरे विश्व गी त्रस्त करी ओड़ेआ, उस कोरोना दे बिच पढ़ाई सर्वोपरि रक्खी ब्राइट कैरियर हाई स्कूल ने कि जि'यां बी होई सकै शिद्दत दे कन्नै, जिस बी तरीके दे कन्नै, मजबूती दे कन्नै पढ़ाई बच्चे बच्चे तक्कर दा पुज्जै। कि'यां ओह् संभव होआ हा, कि'यां उसी सार्थक कीता हा उस सारे कार्य गी? तुं'दा सवाल बड़ा अच्छा ऐ और में बड़े विस्तार कन्नै और बड़ी गै सच्चाई कन्नै एह्दा जवाब देना ऐ। जी। एह् जेह्ड़ी पढ़ाई असें बच्चे दे तक्कर पजाई, जी। एह्दे बिच बड्डा योगदान पब्लिक दा ऐ। क्या बात। क्योंकि पब्लिक ने सैह्योग कीता, साढ़े टीचरें दा जेह्ड़ा इक उं'दा हक हा, जी। ओह् पब्लिक ने दित्ता और टीचरें जेह्ड़ा ऐ उं'दे बच्चें दा हक उं'दे घरै तक्कर पजाया। क्या बात। मेन रोल जेह्ड़ा ऐ एह् पब्लिक दा ऐ और बड़ा गै अच्छा योगदान रेहा साढ़ा पब्लिक कन्नै, पब्लिक दा साढ़े उप्पर बड़ा गै इक एहसान रेहा कि बड़ा योगदान दित्ता उ'नें अपना। किन्ने चिंतित हे उसलै तुस कि बच्चे दी पढ़ाई बर्बाद होआ करदी ऐ, 1 साल बीता करदा, 2 साल बीता करदे न और चिंतित होई चुके दी ही स्कूल एडमिनिस्ट्रेशन उसलै। बिल्कुल। और उस चिंता गी मद्देनजर रखदे केह् केह् प्रबंध कीते गे पढ़ाई गितै और पढ़ाई घरें घरें तक पजाई गेई? बस असें ते मतलब ऑनलाइन गै अजकल तुसें पता गै है, सारा कुछ मोबाइल उप्पर गै डिपैंड होई दा हा। जी। ते फिर केह् करना कि केइयें कोल मोबाइल बी निं है। जी। जेह्ड़ी सच्चाई ऐ, मोबाइल निं है हे। केइयें औना, "मैडम जी, साढ़े कोल मोबाइल निं ऐ।" अच्छा, नेईं ऐ मोबाइल, कोई गल्ल निं, तुस, असें केह् करना कि पेज लेई लैने और सारा सिलेबस ओह्दे पर लिखना, ओह्दे क्वेश्चन आंसर। फिर ओह् केह् करना कि पेरेंट्स गी आखना, "तुस 8 दिन दे बाद आओ, तुसेंगी सारा मटीरियल मिली जाग।" क्या बात है। और पेरेंट्स दा बड़ा योगदान रेहा, आंदे रेह् ओह्, सारा अपना सारा स्टडी मटीरियल जेह्ड़ा ओह् लेइयै जंदे रेह्। पैसे थोह्ड़ा, असें पैह्लें एह् बी शुरू कीता कि नोटबुक्स जेह्ड़ियां न कलैक्ट करी लैन्ने आं गड्डी दे थ्रू, लेकिन ओह् कामयाब नेईं होएआ कि घरें घरें तों अस कापियां कलैक्ट करने आं, चैक करियै ऑनलाइन जेह्ड़ा कम्म जंदा ओह् बच्चे करन, फिर चैकिंग लेई अस जेह्ड़ियां कलैक्ट करियै ते स्कूल चैक करी लैगे। लेकिन ओह् कामयाब नेईं रेहा। फिर असें केह् कीता कि नोट्स देना शुरू करी ओड़े बच्चें गी। पेरेंट्स ने आना ते नोट्स लेइयै चली जाना, लेकिन बड़े गै अच्छे तरीके कन्नै, बड़े बेहतरीन तरीके कन्नै जेह्ड़ा एह् ऑनलाइन स्टडी चली। लेकिन एह् ऐ कि ऑनलाइन स्टडी च कुतै ना कुतै मतलब फर्क पेई गै गेआ, चाहे तुस जिन्ना मर्जी प्रयास करो। जेह्ड़ी ऑफलाइन स्टडी होंदी ना, ओह्दा अपना इक मजा ऐ। ऑनलाइन स्टडी कीती ते बड़ी कोशिश असें, पर इन्ना मतलब बच्चें पर इन्ना ओह् निं होआ जिन्ना इक सामनै टीचर बेहियै पढ़ांदी ते बच्चे पर। क्या बात है। और बड़ा प्रयास कीते दा ऐ तुसें, असें तुंदे उस प्रयास गी बी सल्यूट करने आं, क्योंकि उसलै इक चुनौती ही। उस चुनौती दे खिलाफ जेह्ड़ी ऐ इक लड़ाई जेह्ड़ी ऐ साढ़े डाक्टर्स ने लड़ी, साढ़े, मैं आखां कि ओह्दे बाद सफाई कर्मी हे जेह्ड़े, उ'नें लड़ी, और अध्यापकें बी लड़ी, स्कूलें बी लड़ी, क्योंकि बच्चे दे भविष्य गी खराब होने कोला बचाया कि बच्चा अपने सिलेबस कोला दा नेईं पिच्छे रेही जा। इक चुनौतीपूर्ण उस जंग गी लड़ियै बच्चें दे भविष्य गी अग्गें बधाने दे बिच बड़ा बड्डा सैह्योग मैडम होरें, इंदे स्कूल ने और हर विद्यालय ने जेह्ड़ा दित्ते दा, बड़ा बेहतरीन सनेहा मैडम जी ने दित्ता ऐ। मैडम जी, हून जेह्ड़ा सवाल तुंदे कन्नै करन लगे आं अस, ओह् सवाल नेईं ऐ, ओह् इक अस आखी सकने आं कि सुसरू ऐ। सुसरू जेह्ड़ा कि समाज गी लग्गी चुकेआ, समाज गी, नौजवानें गी नित ध्याड़े अपनी गर्द दे बिच लैंदा जा करदा ऐ। अस, क्योंकि तुस इक अध्यापिका ओ, इक समाज सेविका ओ, तुं'दे थमां ओह्दा सनेहा, ओह्दा समाधान, इक सनेहा जेह्ड़ा समाज तक पजाना चाह्न्ने आं। और ओह् सिनक सुसरू जिसी असें नांऽ दित्ते दा, ओह् ऐ ड्रग्स। तुस दिक्खा करदे ओ कि ड्रग्स इस किस्म दा एक्सपैंड होआ करदा, इस किस्म दा समाज गी अपनी गर्द दे बिच लै करदा। नित ध्याड़े सुनने गितै लभदा कुतै कुसै नौजवान ने एह्दे कन्नै अपनी जान जेह्ड़ी ऐ ओह् गवाई ओड़ी, एह्दे कन्नै अपनी जान गवाई ओड़ी। ओह्दा नुकसान सिर्फ उसी गै निं होआ जेह्दी जान गेई, ओह्दे परिवार गी होंदा, ओह्दा भुगतान मेरा देश भुगता करदा, क्योंकि देश दा मजबूत स्तंभ गै नौजवान ऐ। केह् सनेहा देना चांह्दे नौजवानें गी, केह् आखना चांह्दे ओ इस ड्रग्स दे खिलाफ तुस? मतलब, नौजवानें गी मैं इ'यै सनेहा देंग कि इक थुआढ़ी अपनी लाइफ निं ऐ। जी। थुआढ़े मां प्यो दी लाइफ जेह्ड़ी ऐ, थुआढ़े कन्नै जुड़ी दी ऐ। और ड्रग्स लेइयै गै अपने आप गी, मतलब, मस्त करी ओड़ना जां गाढ़ी नींदरा सेई जाना, एह् ओह्दा संविधान निं ऐ। तुसें अच्छी शिक्षा मां प्यो देआ दे न, तुसें अच्छे खाना पीना मां प्यो देआ दे न, तुसें हर फैसिलिटी मां प्यो देआ दे न, और तुसें इस पासै बिल्कुल निं जाना चाहिदा। एह् जेह्ड़ा ऐ कि तुसें ते खोखला करा दा, साढ़ा समाज बी खोखला होआ दा एह्दे कन्नै। क्या बात। साढ़ियां पीढ़ियां खोखलियां होआ दियां। हर टाइम इक मनै च डर बेही गेदा कि बच्चा बाहर गेदा, पता निं केह्ड़ी सोसाइटी उसी मिली जा। जी। लेकिन मैं सारे बच्चें गी इ'यै गल्ल आखङ कि थुआढ़ा रोल जेह्ड़ा ऐ, बड़ा बड्डा ऐ इस देश गी अग्गें लेइयै जाने दा, अपने परिवार गी अग्गें लेइयै जाने दा थुआढ़ा गै बड़ा बड्डा रोल ऐ, क्योंकि एह् पूरा भारत देश जेह्ड़ा ऐ, नौजवानें उप्पर निर्भर ऐ। और तुसें कदें बी एह् अपने मनै च एह् चीजां, गंदियां विचार जेह्ड़े न, ओह् कदें बी निं लेआने। अपनी तरक्की जेह्ड़ी सोचनी ऐ, अपने मां प्यो दा नांऽ रोशन करना ऐ, अपने समाज दा नांऽ रोशन करना ऐ, एह्दे लेई गै तुसें अग्गें बधना ऐ। और इसी ड्रग्स गी बिल्कुल बी अपने कोल लेआना दा कोई बी, मतलब, प्रयास निं होना चाहिदा थुआढ़ा। एह् कोई, मतलब, कोई सल्यूशन निं ऐ साढ़ी जिंदगी जीने दा। साढ़े जिंदगी जीने दे होर बड़े मकसद न। जी। अपने मां प्यो दा नांऽ रोशन करना, अपने समाज दा, अपने म्हल्ले दा। हून मैं तुसेंगी सनाया कि इक बच्ची जेह्ड़ी ऐ, इंटरनेशनल मैडल लेइयै आई ऐ। जी, जी। दिक्खो, ओह्दा किन्ना बड्डा नांऽ होआ। और हर बच्चे च बड़ा गुण भरे दे न। और बच्चे कदें बी एह् चीजां नेईं सोचन कि साढ़े बिच कोई क्वालिटी निं ऐ। हर बच्चे च क्वालिटी ऐ, बस अपने अंदर दी क्वालिटी दिक्खो, अस केह् करना चाह्न्ने आं। क्या बात। अच्छी चीज सोचो और तुसेंगी अच्छा गै फल मिलग। अगर बुरा सोचगे ओ, अगर तुसेंगी लगदा ऐ कि कोई सोसाइटी तुसेंगी खराब करा दी ऐ, तुरंत उस्सै बेल्लै उसी सोसाइटी गी छोड़ी ओड़ो, उसी साथ गी छोड़ी ओड़ो। और होई सकदा ऐ उसी बी थोह्ड़ा अवेयर करो कि एह् चीज बड़ी गलत ऐ, इस पासै असें नेईं जाना। मैं सारी, जिन्ने बी नौजवान साढ़ी पीढ़ी ऐ, मैं सारें बच्चें गी इ'यै गल्ल आखङ कि एह् चीजां मत अपनाओ, एह् कुतै ना कुतै साढ़ा समाज खोखला करा दियां न। और साढ़े जेह्ड़े अपने भैनां भ्राऽ न जां साढ़े मां प्यो न, ओह् बी कुतै ना कुतै डिप्रैशन च न कि साढ़ा बच्चा पता निं केह् बुरी चीज सिक्खियै आई जंदा। और इस चीज गी छोड़ना बहुत जरूरी ऐ, तां गै साढ़ा परिवार और साढ़ा समाज अग्गें बधग। क्या बात है, अद्भुत सनेहा दित्ता है। और क्योंकि इक विद्यालय चलाने दे कन्नै कन्नै इक मां दी सोच गी बी जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे तक पजाया कि मां प्यो केह् सोचदे न, परिवार दे जेह्ड़े साढ़े पालने आह्ले न असेंगी, ओह् केह् सोचदे न। क्योंकि एह् नशा, एह् गर्द जेह्ड़ी ऐ, एह् जीवन गी खत्म करी दिंदी ऐ और इस नशे थमां दा बाहर दूर रौह्ना चाहिदा ऐ। एह् साढ़ा इक फर्ज बनदा ऐ, क्योंकि अस इस देश दे जेह्ड़े न ओह् भविष्य ऐ। एह् नौजवान पीढ़ी दे लेई इक बड़ा गै, मैं आखना कि मजबूत सनेहा मैडम जी ने दित्ता ऐ कि अगर साढ़ा कोई साथी, साढ़ा कोई संगी कुतै गलती दे कन्नै एह्दी शिकार होई चुके दा ऐ, एह्दे गिरफ्त दे बिच आई दा, उसी बी प्यार कन्नै असें जेह्ड़ा ऐ एह्दे थमां बाहर कड्ढना चाहिदा ऐ और अपने देश हित दे बिच इक बेहतरीन सोच जेह्ड़ी ऐ ओह् बनानी चाहिदी ऐ। इक बारी फ्ही परतियै उ'ऐ संकल्प कि असें संगठनात्मक समूहबद्ध तरीके दे कन्नै किट्ठे होइयै इस नशे, इस ड्रग्स गी अपने म्हल्ले थमां दा, अपने ग्रां थमां दा, अपने शैह्र थमां दा, अपने देश थमां दा जेह्ड़ा ऐ बाहर कड्ढना ऐ। ऐसा संकल्प असें जेह्ड़ा ऐ अज्ज लैना ऐ, क्योंकि मैडम जी दा आखना जेह्ड़ा ऐ उसी असें सिर मत्थे दे उप्पर रक्खना ऐ। बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् मैडम जी तुसें दित्ता ऐ। और रोहित शर्मा साहब, रोहित सेठी साहब, उधमपुर दे प्रसिद्ध समाज सेवक, गौ रक्षक, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ग्रेट, ग्रेट, ऑसम।" कि इक अद्भुत साक्षात्कार ऐ मैडम जी तुं'दा, जिसी सुनियै बड़ा गर्व होआ करदा ऐ। मैं मता मता धन्नवादी आं रोहित सेठ साहब दा। ओह्दे कन्नै गै संजीव कुमार साहब, शिवसेना जिला प्रधान उधमपुर, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, मैडम जी तुं'दा मता मता स्वागत ऐ। हर हर महादेव, भगवान भोलेनाथ सदा तुं'दे पर अपना आशीर्वाद बनाई रक्खन ते तुं'दा स्वागत करा करदे न। ते हून मैडम जी, जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै सवाल करन लगे आं, ओह् साढ़ा मकसद ऐ, क्योंकि कार्यक्रम हून जेह्ड़ा ऐ ओह् खत्म करने आह्ले पासै गी अस जा करने आं। तो सवाल साढ़े मकसद दे उप्पर आई ऐ। साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी, जिस बोली गी बोलियै अज्ज अस इस साक्षात्कार गी करा करने आं और गर्व करने आं अपनी मां बोली डोगरी उप्पर। मैडम जी, लेकिन दिक्खने आं, दर्द होंदी ऐ, पीड़ होंदी ऐ उसलै कि डुग्गर दी इस पावन धरती दे उप्पर जन्म लेइयै मते सारे लोक जेह्के न ओह् डोगरी बोलने च बड़ी शर्म बुझदे। शर्म करदे, और खास तौर दे उप्पर कदें भुल्ले कुत्थे दा उं'दा बच्चा डोगरी बोली ओड़ै ना, तां ते उं'दे लेई आफत आई जंदी ऐ, तां ते उं'दे लेई परेशानी बनी जंदी ऐ। केह् सनेहा देना चांह्दे तुस उ'नेंगी, केह् आखना चांह्दे ओ? मैं ते सारें कोला पैह्लें इ'यै गल्ल आखङ कि डोगरेओ, डोगरी दी मान रक्खेओ। क्या बात ऐ। सदा इस गल्लै दा ध्यान रक्खेओ। बक्खरी जबानी दा शिकार निं बनै, बस इन्नी गल्लै दा ध्यान रक्खेओ। अद्भुत, अद्भुत। क्योंकि डोगरी भाशा च इन्नी मिठास ऐ ना, शायद गै इन्नी, मैं सारियां भाशां दा बड़ा गै मान सम्मान करनी आं, मगर डोगरी, क्योंकि असें बचपन कोला डोगरी गै बोली दी ऐ ते असें डोगरी बहुत अच्छी लगदी ऐ। कुतै चली जन्ने आं, जि'यां स्टेट दे बाहर चली जन्ने आं ते कोई दूरा पारा दा डोगरी बोलदा लब्भी जंदा ते उत्थै मन करदा कि एह्दे कन्नै मिलचै, एह् कोई साढ़ा अपना ऐ। बिल्कुल। डोगरी च इन्नी पावर ऐ। और मैं इ'यै आखङ कि अपने बच्चें गी डोगरी जरूर सखाओ। क्या बात। क्योंकि एह् साढ़ी भाशा ऐ, एह् लुप्त निं होनी चाहिदी ऐ। इसी जिन्ना होई सकदा अग्गें बधाओ, क्योंकि डोगरी च बहुत मिठास ऐ और डोगरें दा बड़ा बड्डा गै नांऽ ऐ। क्या बात। और नांऽ गै बहादरी दा बी नांऽ ऐ, दलेरी दा बी नांऽ ऐ, ईमानदारी दा बी नांऽ ऐ। क्या बात। और मिठास दा बी नांऽ ऐ। डोगरी च बड़े गुण भरे दे न। और मैं सारें गी आखङ कि अपने बच्चें गी, तुसें बिल्कुल स्हेई आखेआ कि अज्ज कोई बच्चा अगर डोगरी बोलदा ना, उसी आखेआ जंदा कि एह् सामने नहीं डोगरी बोलना, ये बेइज्जती हो जाती है। ते नेईं, डोगरी च कोई बेइज्जती नहीं ऐ, सगों मजा ऐ, असेंगी अच्छा लगदा कि डोगरी बोलना बहुत अच्छा लगदा। केईं बारी मैं तुसें इक छोटा जेहा सवाल, मतलब तुं'दे कन्नै इक जी, जी। सांझा करनी आं कि कोई बच्चे आई जंदे जि'यां कि, "मैम, मेरी मम्मी घर में नहीं है, मेरी दादी शर्म करती है क्योंकि उसको हिंदी नहीं आती है, डोगरी आती है।" क्या बात। तो मैं बोलती हूँ कि ले आओ, मैं भी डोगरी हूँ भाई, डोगरी में बात करेंगे, बैठेंगे। मतलब शर्म नहीं है, ये बड़ी इज्जत, मतलब जेह्ड़ा कोई अपनी भाशा जानदा है, उसी बड़ी इज्जत दी नजरें कन्नै दिक्खेआ जंदा ऐ। क्या बात। अस केईं बारी जन्ने आं, बड़े बड्डे बड्डे अधिकारी होंदे न, डोगरी च जिसलै बोलदे ते अस आखने, "वाह, क्या बात है, डोगरी च बोला दे, असेंगी किन्ना अच्छा लग्गा दा।" जी। डोगरी भाशा बहुत मिट्ठी ऐ और सारे अपनी डोगरी गी जेह्ड़ी ऐ प्रमोट करन, जि'यां साढ़े संदीप होर करदे न। एह् बड़ा बड्डा योगदान ऐ इं'दा, जि'नें इ'नें डोगरें गी सारें इकजुट कीता और अपना कार्यक्रम चलाया। क्या बात है, बड़ा अज्ज बड़ा प्राउड फील होआ दा असेंगी। बड़ा बेहतरीन सनेहा दित्ता मैडम जी तुसें कि एह् डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ी पंछान ऐ। पंछान। ओह्दे बिच तारा पटियाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। तारा पटियाल जी, अस उं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। और डोगरी दे लेई जो तुसें आखेआ ऐ, एह् अक्खर जेह्ड़े न, एह् गंढी बन्नने जोड़े अक्खर न। इ'नें अक्खरें दे कन्नै असें जुड़ना चाहिदा, क्योंकि बेहतरीन इक गीत ऐ प्रसिद्ध कि "डोगरेओ, डोगरी दा मान रक्खेओ।" एह् डोगरी, ओह् कनेहा डोगरा जेह्का डोगरी गै निं बोलदा, जेह्का डोगरी गै निं बोलदा, क्योंकि एह् डोगरी ते साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। तां मित्रो, अगर अपना स्वाभिमान उच्चा रक्खना चांह्दे ओ, तां असें डोगरी बोलनी लोड़चदी ऐ। और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी जरूर सखाओ। उं'दा जेह्ड़ा ऐ ना लक्ष्य, जेह्ड़ा उसी डोगरी दे बिच साधो। अद्भुत सनेहा देआ करदियां न मैडम, क्योंकि बड़े सारे बच्चें दे बिच्चा दा उं'दे व्यक्तित्व गी जानियै, उं'दे व्यक्तित्व दे बिच सर्कुलेट करियै अज्ज इक अपना संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सांझा करा करदियां न। अपने बच्चें गी डोगरी जरूर सखाओ, उं'दा स्वाभिमान जेह्ड़ा ऐ ओह् डोगरी दे कन्नै जगाओ। अद्भुत सनेहा दित्ता ऐ मैडम जी। हून आखिरी सवाल तुं'दे कन्नै करना ऐ इक सनेहा कार्यक्रम दा, लेकिन ओह्दे थमां पैह्ले इक तुसें गी असें भेंट देनी ऐ। साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि श्रीमान रामपाल शर्मा जी, अज्ज उं'दा कमेंट निं आया, शायद ओह् कुतै व्यस्त न, नेईं ते उं'दा कमेंट में स्क्रॉल करियै तुप्पा करदा हा। जि'नें कि केईं कताबां लिखियां, केईं कताबें दे बिच अपनी डोगरी गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै सजाया। उं'दी गै इक बेहतरीन रचना, जेह्ड़ी कि रामचरित्र मानस दा इक बड़ा गै पवित्र चरित्र शबरी माता, उसी उ'नें डोगरी दे बिच लिखे दा ऐ। हर भजन, हर अक्खर जेह्ड़ा डोगरी दे कन्नै सुसज्जित कीते दा ऐ। ओह् शबरी माता कताब जेह्ड़ी ऐ, अस रामपाल शर्मा हुंदी तरफ दा तुसें गी भेंट करने आं। Thank U, thank U. तां एह् बहुत बहुत, चलो। ते मैडम जी, मन ते नहीं करा करदा ऐ कि अज्ज दा एह् कार्यक्रम, इन्ना सुनैहरा कार्यक्रम जेह्ड़ा, इसी अस खत्म करचै। मन इ'यै करा करदा कि इ'यां गै सारी रात एह् कार्यक्रम चलदा र'वै और बक्ख-बक्ख सनेह जेह्ड़े न तुं'दे राहें साढ़े दर्शकें तगर पुजदे रौह्न। लेकिन आखदे न कि सफलता दी कुंजी ऐ समें दा आदर करना, क्योंकि हमेशा तुस बच्चें गी इ'यै सखांदे र'वो। ते उसी गल्ल गी गै समझदे होई हून आखिरी सवाल करने आं कि साढ़ा कार्यक्रम इक सनेहा, जेह्दा अज्ज अस 274वां भाग करी चुके आं। 273 भाग डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख शख्सियतें दे कन्नै ते 274वें भाग दे बिच असें मैडम सीमा शर्मा जी दे बारे च जानने दा प्रयास कीता, तुं'दा संघर्ष खंगालने दा प्रयास कीता, अपने दर्शकें तगर पजाने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ी एह् सोच, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? जरूर अपने विचार, अपनी सोच साढ़े इस कार्यक्रम दे लेई रक्खो। मतलब, एह् ते थुआढ़ी इक ग्रेटनेस ऐ, बड़ी गै बहादुरी आह्ली गल्ल ऐ कि तुसें ऐसे समाज गी जोड़ेआ जेह्ड़ा कि कुतै ना कुतै लुप्त होई गेआ ऐ। में ते इ'यै गल्ल आखङ कि तुं'दा बहुत बड्डा योगदान ऐ डोगरें गी किट्ठा करने दा, डोगरी भाशा गी प्रमोट करने दा, डोगरें च केह् केह् खासियत ही, उं'दे केह् केह् रीति रिवाज न, उं'दे केह्ड़े केह्ड़े त्यहार न, जेह्ड़ा तुसें सारें गी जागरूक कीता, ओह्दे लेई बहुत बड्डा योगदान ऐ थुआढ़ा। और में चाह्न्नी आं कि सारे डोगरे जेह्ड़े इं'दे आंगर, इ'नें डोगरें आंगर बनी जान और फिर जेह्ड़े डोगरे सारे कट्ठे होई जान, कुतै खुशी कुतै गम, सारे डोगरे कट्ठे होइयै मनान। इ'यै इक साढ़े लेई बहुत बड्डा संदेश ऐ जेह्ड़ा संदीप खजूरिया होर देआ दे न सारें गी कि सारे डोगरें जेह्ड़े कट्ठे होना चाहिदा और अपनी भाशा गी अग्गें लेइयै जाना चाहिदा। साढ़ी डोगरी भाशा च बहुत गै गुण न और इसी बोलने च अपना इक मजा ऐ। क्या बात। अपनापन लगदा, कोई डोगरी बोलदा ते इ'यां लगदा एह् साढ़ा कोई अपना ऐ। क्या बात। तो क्या बात। कंटिन्यू रक्खा ने अपने इस कार्यक्रम गी और एह् बहुत बुलंदियें तक जाना ऐ। बहुत उत्तम प्रोग्राम ऐ, बहुत बढ़िया। क्या बात है मैडम जी, तुसें बड़ा मान बधाया साढ़े इस कार्यक्रम दा। और इक बेहतरीन तरीके दे कन्नै अस बी तुसेंगी सनाना चाह्न्ने आं कि इस कार्यक्रम दा ते में ते सिर्फ आखदे ना कि इक पात्र आं जेह्ड़ा कि सामनै बैठे दा ऐ, न्हाड़े पिच्छे इक बड़ी बड्डी टीम कम्म करा करदी ऐ और ओह् टीम ऐ सारे व्यूअर जेह्ड़े कि इसलै इसी दिक्खा करदे। तुस दिक्खा करदे ओ कि इसलै 200 तक साढ़ा कमेंट जेह्ड़ा ओह् जान लगी पेदा, जेह्ड़े निरंतर इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। एह् सारे इक टीमबद्ध तरीके दे कन्नै इस आखदे न कि मां बोली डोगरी दे चरणें दे बिच अपनी सेवा देआ करदे न। ते अस बी तुसें गी विश्वास दिन्ने आं कि इस कारवां गी अस रुकन निं देगे। नित ध्याड़े इक बेहतरीन शख्सियत दे कन्नै अपने दर्शकें दा जेह्ड़ा साक्षात्कार जेह्ड़ा ऐ इ'यां गै करवांदे रौह्गे। तां मैडम जी, हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरे प्रेमियें कोला दा। अगले भाग 275 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै ते डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझा करगे। उल्ले तक मिगी संदीप खजूरिया गी और मैडम सीमा शर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।